आपण मैंने आम चैनल पाइपर संपूर्ण ओडिया मीडियम नुआ सिलेबस अनुसार गणित विज्ञान और इंग्राजी पाठर आलोचना और तार प्रश्नोत्तर सहित ओडिया व्याकरण इंग्राजी व्याकरण और गणित ट्रिक गोटे पर गोटे वीडियो बैक टू बैक पाइबापी आम यूट्यूब चैनल इजी लर्निंग ओडिया को सब्सक्राइब कर रखु जहाँफल कौन हम जिते वीडियो सब अपलोड हो आपंक पाखे सहजरे पहुंची आम वीडियो भल लगुले गोटे लाइक करूँ सांग सहित सेयार करूँ और आपको केमती लगे आमको कमेंट रे निश्चय जनातु और जदि आप वीडियो पीडीएफ पाइबा चाहते हैं आमर टेलीग्राम चैनल इजी लर्निंग ओडिया को जॉइन होगी रहंतु। हेलो हाय नमस्कार समस्त को आमर एक नया वीडियो रे स्वागत। तो आम मैंने आरंभ करथिले देखा जे आमर सप्तम श्रेणीर नुआ साइंस बही जहाँ हूँ जिज्ञासा तार आम गोटे पाठ प्रथम पाठटी आरंभ करथिले तार आलोचना और तार प्रश्न उत्तर कर देथिले आउ द्वितीय पाठ मध्य अम्लीय क्षारीय और निरपेक्ष पदार्थर अनुसंधान यार मध्य आलोचना और आमर प्रश्न उत्तर वीडियो आमर प्लेलिस्ट रे अवेलेबल अच्छी जदि आपको दरकार थी ताहले आप प्लेलिस्ट को विजिट करी सप्तम श्रेणी साइंस बा विज्ञान लिखाई जिज्ञासा ब्राकेट लिखाई से देखिपारे। तो आज आम तृतीय अध्याय जहाँकि विद्युत और यार परिपथ और उपादान यह आम आरंभ करवा। आपण मानक आमर जदि वीडियो टी स्लो लगे ताहले आपण माने 1.5x रे वीडियो टी को देखिबे। आरंभ करबा आमर ठीक अछि। देख कोन देछि निहार और तार सहपाठी माने हीराकुद नदी बंध देखिबा पई आग्रह प्रकाश कले। गोटे स्कूल रो कथा कहआ अछि एटा तम मान जेमति स्कूल रे तमरो सांग माने असंती सेमानक कथा परि एठी मध्ये दिया आइछि निहार और तार सांग माने कोन कले हीराकुद नदी बंध जो संबलपुर रे अछि सेटा देखिबा को आग्रह प्रकाश कले उत्साहित मध्य हेले। सेमाने सेठारे जल विद्युत उत्पादन केंद्र परिदर्शन करिबे जोठारे कि जलरू विद्युत उत्पादन होउछि सेमाने कोन करिवे सेटा को जिवे बुलाबुली करिवे और केमिति जलरू विद्युत उत्पादन होउछि सेतिरे से देखिबे परिदर्शन करिवे भल भाबरे टिके बुलिकी आसीबे। सेमाने सेठारू महानदी कूल रे अवस्थित मां समलेश्वरी और घंटेश्वरी मंदिर तथा देवरीगढ़ अभयारण्य मध्य परिदर्शन करने को जीवे बोली आहुरी खुशी से बुली जाइए मां समलेश्वरी मंदिर अच्छी बहुत सुंदर तमाने जदि केबे संबलपुर जीव ताले निश्चय देखिबो। आउ घंटेश्वर मंदिर मध्य से आमर हीराकुद पाखरे अच्छी थरे गले पूरा बढ़िया लगे आमर मन को पूरा शांति आसीजिव थरे बुलिकी आसीबो। और देवरीगढ़ अभयारण्य सेटा भी पाखरे अछि तमे जीव बेले एटा को मिस न करे निश्चय देखिबो। कोठी अछि संबलपुर रे अछि ठीक अछि। तो एटा से देखि जे बोली अत्यंत खुशी हेले। यात्रा पूर्व विद्युत शक्तिर व्यवहार विषय से माने एक दलगत कार्य प्रस्तुत कले। तो से यात्रा आगरु से माने विद्युत कौन होची किपर उत्पादन हेले कौन हो ता विषय किसी जानिबा पई से गोटे दलगत प्रस्तुत कार्य कले। गोटे दल कले 4-5 जनकर आउ सेते गोटे कार्य प्रस्तुत कले। एति पे से मानकर घर विद्यालय पड़िसा घर शहर और शेष इंटरनेट खोजिबारे से लागि पड़िले ए सब को खोजिरे लागि पड़िले। तापरे आश्चर्यर कथा से मानकर तालिका बढ़ी चलला से माने विभिन्न व्यवहार गुडी को अलग अलग शीर्षक अधीन रे तालिकाभुक्त करने को निष्पत्ति नेले। देखो जेमिति कि कौन कौन रंधन रंधन रे कौन कौन आसीबो तार उपादान गुडी को यदि रांधिबार अछि जे कोन जिनिस को विद्युत केटल मिक्सर ग्राइंडर टोस्टर ओवन माइक्रोवेव ये सब दरकार पड़ी थाए। सेमती आलोकीकरण जो धीरे तुम कौन करिवो आलोक प्रदान करिवो घर ऑफिस गली रास्ता बाजार कारखाना जमे जदि कोन प्रोजेक्ट करिवो ए सब रे कोन दरकार पड़िवो तुमको आलोक देखबा को पड़िवो। तापर गमनागमन केथरे थाए ट्रेन रे बस रे कार स्कूटर लिफ्ट एस्केलेटर सब गमनागमन पई हे थाए। तापर गरम और ठंडा करबा पई जे कोन जिनिस को पंखा रूम हीटर इमर्शन रॉड गीजर फ्रिज एयर कंडीशनर ये सब व्यवहार करा जायते। तापर मनोरंजन पई हम कोन व्यवहार करू टेलीविजन रेडियो मोबाइल फोन तो एमती जोगाजोग पई मध्य मोबाइल फोन इंटरनेट तापर अन्यान्य
वाटर पंप क्रेन कंप्यूटर ये सब से गोटे तालिका करथिले। तापर देख आगर कौन अच्छी देखा ये देख जे आम संबलपुर थिबा जो हीराकुद नदी बंधर चित्रण करा जायछि किछि दर्शाइबा। ठीक अछि तुमे निहार ओ तार सांगंकर तालिकार आउ किछि व्यवहार जोड़ी साहाय्य करि परिबो कि विद्युत व्यवहार विषय रे अन्य किछि प्रस्ताव दियो। तो आमे आगो पढ़ी पढ़ी जिबा ता मध्ये सब रे कोन कोन व्यवहार आसीबो जानि परिबो। आमे सब समय रे विद्युत व्यवहार करू आस ए विद्युत विषय रे अधिक जानिबा। हमरो घरे देख सकाल उठिबारु आरंभ करी कि संध्या पर्यंत हमरो विद्युतिक उपकरण गुडी आमे व्यवहार करूचे जेमति कि तमे देखुछे मोबाइल फोन टॉर्च लाइट तापर हमर पंखा हो कूलर हो फैन हो जहा भी हो। विद्युत विभिन्न उपाय रे उत्पादित होय बोली तमे जानिथिबो जथा पवन कलर आमे विद्युत उत्पादन होय बोली जानिछि। ताकू शक्ति व्यवहार करी सौर पैनल द्वारा सूर्य को रश्मि को ग्रहण करी मध्य आमर विद्युत उत्पादन करा जाय। सोलार मन लागि एमते देखिथिबो सोलार मन लागि सेतिरे बैटरी रे सेतिरे डीसी करंट आनी कि हम विद्युत उत्पादन करी कि ता हम व्यवहार करि परिबा। तापर जल शक्ति को एमती टरबाइन घुरे कि मध्य करा जाय थाए। तापर कोयला द्वारा मध्य करा जाय थाए तम जहा कि षष्ठ श्रेणी रो पढुथिबो। विद्युत उत्पन्न ए सब गुडी को व्यवहार करी कि करा जाय थाए। ए सब उत्स रो विद्युत उत्पन्न परिवाही तार माध्यम रे बासगृह और कारखाना को जोगई दिया जाय थाए। खाली विद्युत उत्पादन हले हबो कि से जहा गोटे जगह रे स्टोर करा जिवो आ तारो घर को किचन घर को किंबा तमरो काला कारखाना को जेउतिरे तमे व्यवहार करबा को चाहबो सेतिरे तमे विद्युत को व्यवहार करि पाइबो। जेमिति कि उदाहरण स्वरूप आमे घरे विभिन्न यंत्रपाती और उपकरण चलेबा पई आम कांथरे थिबा प्लग स्विच रो व्यवहार करिथा। तथापि विद्युत विषय रे जानिबा को हेले आमे व्यवहार करूथिबा एक सहज रे नेबा आनिबा करी हेउथिबा विद्युत उत्स प्रति ध्यान देबा। आस टॉर्च लाइट बोली एक साधारण यंत्र रो आमे आरंभ करिबा एही चैप्टर टी आउ आमे बुझिबा। तो आपण मन को जदी धीरे लागुथिबो किबा आपण भाबुथिबे जे एमती जदी गोटे गोटे लाइन पढेले हमर तो घंटे 1.5 घंटा हे जिवो। हां हम कोन करथाउ पूरा लाइन बाय लाइन एक्सप्लेनेशन करथाउ जोतिर गोटे प्रकार रे तमाने कोनोसी लाइन मध्य आपण मिस करिवे नाही जोटा आपण माने पेड कोर्स रे मध्य पाई परिबे नाही ता हमरो ए YouTube फ्री चैनल रे आपण मानन को मिलिबो। तो एमती हमरो जदी वीडियो लंबा हे जिवो ताले हम दुईटा पार्ट कर देबा फर्स्ट पार्ट रे आधा और सेकंड पार्ट रे आधा आ यार क्वेश्चन आंसर वीडियो आ गोटे पार्ट रे आसी जिवो। एमती तीनटा पार्ट करी मध्य हमें ए पाठ को साय देबा किंतु कोनोसी लाइन को मिस करबा नै सब लाइन को भलो भाव रे हमें बुझिबा चेष्टा करबा। देखो सतर्कता मध्ये देछि जे कोन कोन करिवो कोन कोन करिवो नाही सेटा ए तो वैज्ञानिक कार्य कइला बेले बा ए सब एक्सपेरिमेंट कला बेले कोन सब अवलंबन करिवो ता एठी दिया जायछि। तापर देखो गोटे टॉर्च लाइट से विषय हम भलो भाव रे बुझिबा जे गोटे टॉर्च लाइट तार व्यवहार कोन रहिछि कोन कोन अछि। तुम टॉर्च लाइट व्यवहार करितिबो समस्त देखितिबो देखो ए साइड रे अछि ए चित्रटी एटा हला गोटे टॉर्च लाइट जहा को हम फ्लैश लाइट मध्य कहि थाउ बुझि हला। एबे हम एहा को अनुसंधान करिबा ता विषय कोन अछि कोन कोन नै सा को हम बुझिबा। देखो प्रथम पॉइंट लिखा छै गोटे टॉर्च लाइट नेबो तापरे 2 नंबर लिखा छै या को जत्नर सहित अनुध्यान करो तुम एक लैंप एक स्विच देखिबा को पारुछ कि देखाइते गोटे देखा जाउछ कि नै सामने गोटे लैंप अछि बा लाइट बल्ब अछि आ ओठी गोटे स्विच अछि। स्विच को आगो को खसाओ और अनुध्यान करो ए स्विच को जदी आगो को एमती पेल देबो ताले कोन हे जिवो हमर लैंप बा लाइट टी जली पड़िबो। तापरे 4 नंबर लिखा छै वर्तमान स्विच को पछ को खसाई मूल स्थान को आनो एवं टॉर्च को पर्यवेक्षण करो। जदी हम फेर थर ता को पछ को एमती खसे दबा स्विच को ताले कोन हेथाय से जहा जलुथिबो सेटा बंद हेई जीवो बुझि पारलो। तुम निश्चय लक्ष्य करथिबो जे स्विच को हम प्रथम स्थिति रे टॉर्च जलिला एवं द्वितीय स्थिति रे कोन जलिला नहीं त माने आगो को हम जदी खसे देले सेतिरे टॉर्च जली गला आ पछ को जेमती नहीं गले पूर्व अवस्था को चली गला बा से लिभि गला बोली हम कहबा। तापरे 5 नंबर लिखा छै देखो वर्तमान टॉर्च लाइट को खोली दियो
ତା ଭିତରେ କ'ଣ ଦେଖିଲ। ଏହାକୁ ଯଦି ତୁମେ ଖୋଲିଦେବ ବୋଲେ ଏ ଭିତରେ ଦେଖ ଏଥିରେ ଏମିତି ଖୋଲିଦେବ ବୋଲେ ଖୋଲିଯିବ। ଏ ଭିତରେ ସେଲ୍ ଲାଗିଥିବ, ଏମିତି 2-3ଟି ସେଲ୍ ଭିତରେ ଲାଗିଥାଏ, ତୁମେ ତାହା ଦେଖିପାରିବ। ଟର୍ଚ୍ଚ ଲାଇଟ୍ ଭିତରେ ତୁମେ 2 କିମ୍ବା ଅଧିକ ବିଦ୍ୟୁତିକ ସେଲ୍ ଦେଖିବାକୁ ପାଇବ। ଏବେ ତୁମ ମନକୁ ଆସୁଥିବ ଯେ ସେଲ୍ଟି କ'ଣ। ଟର୍ଚ୍ଚ ଲାଇଟ୍ର ତାର ସୁଇଚ୍ ଗୋଟିଏ ସ୍ଥାନରେ ଥିଲେ କାହିଁକି ଜଳେ ଏଇଟା ମଧ୍ୟ ଜାଣିବା ଆମେ ସବୁ ଆଗକୁ ବୁଝିବା। ତ 2-3ଟି ତୁମେ ସେଲ୍ ପାଇବାକୁ ପାଇବ। ଗୋଟେ ସରଳ ବିଦ୍ୟୁତ ପରିପଥକୁ ଏବେ ଆମେ ଦେଖିବା। ତ ସେ ଭିତରେ କ'ଣ ଅଛି ନା ସେ ସେଲ୍କୁ ଆମେ କେମିତି ବ୍ୟବହାର କରି ଯାଇଥାଏ ବା ଏହି ଟର୍ଚ୍ଚର ଭିତରେ କ'ଣ କ'ଣ ସବୁ କନେକ୍ସନ୍ ଗୁଡ଼ିକ ଥାଏ, କ'ଣ ପାଇଁ ସେ କେମିତି ଆକାରରେ ଜଳିଥାଏ ତାହାକୁ ଆମେ ବୁଝିବାକୁ ଏବେ ଚେଷ୍ଟା କରିବା। ଟର୍ଚ୍ଚ କିପରି କାର୍ଯ୍ୟ କରିବାକୁ ପଡ଼େ, ଟର୍ଚ୍ଚ କିପରି କାର୍ଯ୍ୟ କରେ ବୁଝିବା ଓ ଏହାକୁ ଆମେ ଉପାଦାନ ଗୁଡ଼ିକୁ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଜାଣିବା। କେଉଁ ଉପାଦାନ ସେ ଟର୍ଚ୍ଚରେ ଲାଗିଥାଏ ବା ବ୍ୟବହାର ହୋଇଥାଏ ତାହାକୁ ଆମେ ଦେଖିବା। ପ୍ରଥମ ଉପାଦାନ ହେଲା ଆମର ଇଲେକ୍ଟ୍ରିକ୍ ସେଲ୍ ବା ବିଦ୍ୟୁତିକ କୋଷ, ଯାହାକି ଏମିତି ଦେଖାଯାଇଥାଏ। ତୁମେ ଦେଖିଥିବ ଏମିତି ବିଦ୍ୟୁତିକ କୋଷ ବା ଇଲେକ୍ଟ୍ରିକାଲ ସେଲ୍ ବୋଲି ଆମେ କହିବା। ଦେଖ କ'ଣ ଦେଇଛି, ଆସ ଏହାକୁ ପରୀକ୍ଷା କରିବା। ଏକ ବିଦ୍ୟୁତିକ କୋଷ ନିଅ, ଯତ୍ନର ସହିତ ଏହାର ଚାରିପାଖକୁ ଦେଖିବ, ଏମିତି ଚାରିଆଡ଼କୁ ଦେଖିବ। ତୁମେ କ'ଣ ବିଦ୍ୟୁତ କୋଷ ଉପରେ ଏକ ଯୁକ୍ତ ଚିହ୍ନ ଏବଂ ବିଯୁକ୍ତ ଚିହ୍ନ ଦେଖୁଛ। ଦେଖ ଏଥିରେ ଦେଖ ଗୋଟେ ପଟରେ କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି, ଯୁକ୍ତ ଚିହ୍ନ ଦିଆହେଲେ ଆଉ ଗୋଟେ ପଟରେ ବିଯୁକ୍ତ ଚିହ୍ନ ଏଠି ଦିଆହେଇଛି, ଏମିତି ତୁମେ ଦେଖିବ। ଏହାର ଗୋଟେ ମୁଣ୍ଡରେ ଏକ ଛୋଟ ଧାତବ ଟୋପି ଥିବ ଓ ଅନ୍ୟ ମୁଣ୍ଡରେ ଟିକେ ଚଟକା ଧାତବ ପଦାର୍ଥ ଲାଗିଥିବାର ତୁମେ ଦେଖିଥିବ। ଦେଖ ତୁମକୁ ସେ କ'ଣ ବୁଝେଇବାକୁ ଚାହୁଁଛି, ଦେଖ ଏଠି ଦେଖାଉଛି ଭଲ ଭାବରେ ଦେଖ। ଏଟାକୁ ଧାତବ ଟୋପି କୁହାଯାଏ, ଯେଉଁଠି ଟିକେ ବାହାରକୁ ବାହାରିଥାଏ ଆଉ ଏପଟେ ଦେଖ ଟିକେ ଭିତରକୁ ଏମିତି ପଶି ଯାଇଥାଏ, ଯେଉଁଟାକି ବିଯୁକ୍ତ ଚିହ୍ନ ଥାଏ ଯେଉଁଆଡ଼େ। ତାପରେ ଦେଖ ଗୋଟିଏ ବିଦ୍ୟୁତ କୋଷ 2ଟି ଅଗ୍ର ଥାଏ, ଗୋଟେ ହେଲା ଯୁକ୍ତ ଅଗ୍ର ଆଉ ଗୋଟେ ହେଲା ବିଯୁକ୍ତ ଅଗ୍ର। ଆମେ ନେଇଥିବା ବିଦ୍ୟୁତ କୋଷର ଧାତୁ ଟୋପି ହେଉଛି ସେଟା ହେଲା ଯୁକ୍ତ ଅଗ୍ର। ଯେଉଁଆଡ଼େ ଧାତୁ ଟୋପିଟି ଥିବ ସେଆଡ଼େ ଆମର ଯୁକ୍ତ ଅଗ୍ର ଥିବ ଓ ଅନ୍ୟ ଆଡ଼େ ଯେଉଁଟା ବିଯୁକ୍ତ ଅଗ୍ର ଥିବ ସେଆଡ଼େ ଏମିତି ଚଟକା ବା ଭିତରକୁ ଟିକେ ପଶି ଯାଇଥିବ। ବିଦ୍ୟୁତ କୋଷ ହେଉଛି ସହଜରେ ନେବା ଆଣିବା କରିହେବା ବା ପୋର୍ଟାଲ ବିଦ୍ୟୁତ ଶକ୍ତିର ଉତ୍ସ। ବେଲେ ଆମେ କ'ଣ ଯେଉଁ ଜାଗାକୁ ମଧ୍ୟ ନେଇକି ଏହାକୁ ବ୍ୟବହାର କରିପାରିବା। ଏବେ ଦେଖ ତୁମ ଘରେ ଯେଉଁ ଲାଇଟ୍ ଲାଗିଛି ସେଇଟା କ'ଣ, ସେଇଟା ହେଲା ୱାୟାର ଦ୍ୱାରା ସଂଯୁକ୍ତ ହୋଇଛି। ତ ଯଦି ଆମେ କେଉଁ ବାହାରକୁ ଯିବା ଆମେ ସେ ଲାଇଟ୍କୁ ତ ନେଇପାରିବା ନାହିଁ, ଯେଉଁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ୱାୟାର କନେକ୍ସନ୍ ଥିବ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଜଳିବ। କିନ୍ତୁ ଏଠି ଦେଖ କୌଣସି ତାମାନେ ଏଥିରେ ଆମର ଇଲେକ୍ଟ୍ରିକ୍ ଚାର୍ଜ ରହିଛି, ଯେଉଁ ଚାର୍ଜକୁ ଆମେ ଯେଉଁ ପଟେ ବି ନେଇକି ବ୍ୟବହାର କରିପାରିବା। ସେଥିପାଇଁ ଆମେ ଏହାକୁ କ'ଣ କରିବା, ପୋର୍ଟାଲ ବିଦ୍ୟୁତ ଶକ୍ତିର ଉତ୍ସ ବା ନେବା ଆଣିବା କରି ହେଉଥିବା ଗୋଟେ ବିଦ୍ୟୁତ ଶକ୍ତିର ଉତ୍ସ ବୋଲି ଆମେ ଏହାକୁ କହିବା। ଏଇଟା ହେଲା ଆମର ପ୍ରଥମ ଉପାଦାନ ଯେ ଆମର ଟର୍ଚ୍ଚ ଲାଇଟ୍ରେ କ'ଣ କ'ଣ ବ୍ୟବହାର ହୋଇଥାଏ। ଏବେ ଆମେ ଏହାର ଦ୍ୱିତୀୟ ଉପାଦାନକୁ ଦେଖିବା, ଯାହା ହେଉଛି ବ୍ୟାଟେରୀ। ଏବେ ତ ସାର୍ ଆମେ ଦେଖିଲେ ଯେ ସେଲ୍ କ'ଣ, ତାହେଲେ ବ୍ୟାଟେରୀ କିପରି ହେଇଥାଏ ଦେଖ ତାହାକୁ ଆମେ ବୁଝିବା। ତ ପ୍ରଥମରେ ଦେଇଛି 2ଟି କୋଷର ବ୍ୟବହାର କରୁଥିବା ଏକ ଟର୍ଚ୍ଚ ନିଅ। ଏହାର କୋଷ ଥିବା କୋଠରୀକୁ ଖୋଲ ଏବଂ କୋଷଗୁଡ଼ିକ ଏହା ବାହାର କର। ପାଖାପାଖି 2ରୁ 3ଟା ଯଦି ଯେଉଁଥିରେ ସେଲ୍ ବ୍ୟବହାର ହୋଇଥାଏ ସେମିତି ଗୋଟେ ଟର୍ଚ୍ଚ ନେବ, ତାହାକୁ ଖୋଲିବ ହେଲା, ଆଉ ସେ କୋଷଗୁଡ଼ିକୁ ବାହାର କରିକି ଦେଖିବ। ତାପରେ ଦେଖ 2 ନମ୍ବର କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି, 2 ନମ୍ବର ଲେଖା ହେଇଛି ଦେଖ ଏଠି। ପ୍ରଥମ କ'ଣ କରିବ, କୋଷଗୁଡ଼ିକୁ ଗୋଟିକ ପଛରେ ଗୋଟିଏର ବିପରୀତ ଦିଗରେ ରଖିକି ସୁଇଚ୍ ଅନ୍ କରିବ। ଟର୍ଚ୍ଚ ଜଳୁଛି କି ନାହିଁ ଦେଖିବ, ତ ଜଳିବ। ପୁଣି କୋଷ 2ଟିର କ'ଣ କରିବ, ଗୋଟିଏ ଅଲଗା କ୍ରମରେ ରଖି ଟର୍ଚ୍ଚ ଜଳୁଛି କି ନାହିଁ ଦେଖିବ। ଦେଖ ଏଠି ଦେଖ ଏଇଟା ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି, ଏପଟେ ପ୍ଲସ୍ ଅଛି ଏପଟେ ମାଇନସ୍ ଅଛି, ଏପଟେ ପ୍ଲସ୍ ଅଛି ଏପଟେ ମାଇନସ୍ ଅଛି। ଗୋଟେ ଥର ଏମିତି ସଂଯୁକ୍ତ କରିକି ଦେଖିବ ଓ ଟର୍ଚ୍ଚକୁ ଜଳାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବ, ତ ଜଳୁଛି କି ନାହିଁ ଦେଖିବ। ତାପରେ କ'ଣ କରିବ, ସବୁଆଡ଼େ କ'ଣ ସମାନ ସମାନ ରଖିବ, ପ୍ଲସ୍ ପ୍ଲସ୍ ପାଖରେ ରଖିବ, ମାଇନସ୍ ମାଇନସ୍କୁ ପାଖରେ ରଖିବ, ଆଉ ଏମିତି 2ଟି ବ୍ୟାଟେରୀକୁ ସଂଯୁକ୍ତ କରିବ। ତ ସେମିତି ଜଳୁଛି କି ନାହିଁ ତାହାକୁ ତୁମେ ଦେଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବ ଯେ ସେମିତି କଲେ ଜଳୁଛି ନା ଏମିତି କଲେ ଜଳୁଛି।
ଦୁଇଟି କୋଷର ଅଗ୍ର କିପରି ସଂଯୁକ୍ତ ହୋଇଛି ତାହା ଦେଖିଲ। ଗୋଟିଏ କୋଷର ଯୁକ୍ତ ବା ପଜିଟିଭ ଅଗ୍ର ଅନ୍ୟ କୋଷର ବିଯୁକ୍ତ ଅଗ୍ର ବା ନେଗେଟିଭ ଅଗ୍ର ସହ ସଂଯୁକ୍ତ ହେଲେ ଟର୍ଚ୍ଚ ଜଳେ। ଏଟାକୁ ଟିକେ ମନେ ରଖିବ। ଦୁଇ କିମ୍ବା ଅଧିକ କୋଷର ଏପରି ସଂଯୋଗକୁ ଆମେ ବ୍ୟାଟେରୀ କହିବା। ତ ବୁଝିପାରିଲ ବ୍ୟାଟେରୀ କହିଲେ କ'ଣ, ସେଲ୍ କହିଲେ କ'ଣ? ସେଲ୍ ହେଲା ଏମିତି ଗୋଟିଏ ଜିନିଷ, ଆଉ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ଯଦି ସେଲ୍କୁ ଆମେ ସଂଯୁକ୍ତ କରିଦେବା ତାହେଲେ ଆମେ ତାହାକୁ ବ୍ୟାଟେରୀ କହିବା। ତ ବୁଝିପାରିଥିବ, ଅତି ସହଜ। ଏବେ ଆମେ ଆଗକୁ ବଢ଼ିବା। ତାପରେ ଅନେକ ସମୟରେ ଯନ୍ତ୍ର ଉପକରଣ ପାଇଁ ଆମେ ହୁଏତ ଗୋଟିଏରୁ ଅଧିକ କୋଷ ବ୍ୟବହାର କରୁ। ତେଣୁ ଚିତ୍ର 3.3 ଭଳି ଦୁଇ କିମ୍ବା ଅଧିକ କୋଷକୁ ଏକାଠି ସଂଯୋଗ କରୁ। ଗୋଟିଏରୁ ଅଧିକ କୋଷ ସଂଯୋଗ କରିବା ଦ୍ୱାରା ଉପକରଣଗୁଡ଼ିକ ଅଧିକ ସମୟ ଧରି ଅଧିକ ଶକ୍ତି ଯୋଗାଇଥାଏ। ଦେଖ, କମ୍ ଶକ୍ତି ଯଦି ଦରକାର ଥିବ ଆମେ ଏମିତି ଗୋଟିଏ ସେଲ୍ରେ ମଧ୍ୟ ବ୍ୟବହାର କରିପାରିବା, କିନ୍ତୁ ଯଦି ଆମକୁ ଅଧିକ ଶକ୍ତି ଦରକାର ଥିବ, ଅଧିକ ବଡ଼ ବଡ଼ ଯଦି ଆମେ ବଲ୍ ଜଳାଇବାକୁ ଥିବ ତାହେଲେ ସେତେଗୁଡ଼ିଏ ଆମକୁ ଏମିତି ଛୋଟ ଛୋଟ ସେଲ୍କୁ ସଂଯୁକ୍ତ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ତୁମେ ଦେଖିଥିବା ଏମିତି ବଡ଼ ବଡ଼ ବ୍ୟାଟେରୀ ଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟ ସେଇଠି ଏମିତି ଛୋଟ ଛୋଟ ସେଲ୍ ଗୁଡ଼ିକୁ ସଂଯୁକ୍ତ କରିକି ସେଠି ରଖାଯାଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ ସେଥିରେ ଅଧିକ ମାତ୍ରାରେ ତାହାର ବିଦ୍ୟୁତିକ ଶକ୍ତି ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇଥାଏ। ସେଟାକୁ ତୁମେ ବୁଝିବ। ତାପରେ ଦେଇଛି ଦେଖ, ଗୋଟିଏ ସେଲ୍ ବା କୋଷକୁ ଆମେ ସାଧାରଣତଃ ବ୍ୟାଟେରୀ ବୋଲି କହୁ। ଆମର ମୋବାଇଲ ଫୋନ୍କୁ ଶକ୍ତି ଦିଆଯାଉଥିବା ଗୋଟିଏ ସେଲ୍ ପାଇଁ ଆମେ ବ୍ୟାଟେରୀ ଶବ୍ଦ ବ୍ୟବହାର କରୁ। ଆମେ ନର୍ମାଲ୍ ତ ସେଲ୍ କହିନଥାଉ, ଦେଖ ବ୍ୟାଟେରୀ ବୋଲି କହିଥାଉ। ଗୋଟେ ସେଲ୍କୁ ମଧ୍ୟ ବ୍ୟାଟେରୀ କହିଥାଉ ଓ ଦୁଇ ତିନିଟି ସେଲ୍କୁ ମଧ୍ୟ ଆମେ ଯୋଡ଼ିଲା ପରେ ତାହାକୁ ମଧ୍ୟ ବ୍ୟାଟେରୀ କହିଥାଉ, କିନ୍ତୁ ତାହାର ମାନେ ହେଲା ଅଲଗା। ଯେମିତିକି ଆମେ ଗୋଟିଏ ଅଛି ବୋଲି ତାହାକୁ ସେଲ୍ କହିବା, କିନ୍ତୁ ଆମେ ଯଦି ଦୁଇ ତିନିଟି ତାର ଯଦି ସଂଯୁକ୍ତ ହୋଇକି ଅଛି ବୋଲେ ତାହାକୁ ଆମେ ବ୍ୟାଟେରୀ କହିବା। ତ ଆଜି ତୁମେ ଏସବୁ ଭୁଲ କରିବ ନାହିଁ। ଯେଉଁ ଜାଗାରେ ଯାହା ବ୍ୟବହାର ହୋଇଥିବ ସେଇଟା ସେମିତି ହେବ, ତୁମେ ତାହାକୁ କହିବ। ତ ଜାଣିଗଲ। ଏବେ ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ ଆମର ଉପାଦାନ ଦେଖିବା, ଯାହା ହେଉଛି କି ବିଦ୍ୟୁତ ବତୀ ବା ଉଜ୍ଜଳ ଲ୍ୟାମ୍ପ, ଇନକ୍ୟାଣ୍ଡେସେଣ୍ଟ ଲ୍ୟାମ୍ପ ବୋଲିକରି କୁହାଯାଇଥାଏ। ଦେଖ ଏଠି କ'ଣ ଅଛି ଦେଖିବା। ଏହି କାର୍ଯ୍ୟକଳାପ ପାଇଁ ତୁମେ ଗୋଟିଏ ଟର୍ଚ୍ଚ ସହିତ ଗୋଟିଏ ଦୀପ୍ତିମାନ ବତୀ ବା ବଲ୍ବ ଆବଶ୍ୟକ କରିବ। ତ ପୁରୁଣା ଟର୍ଚ୍ଚ ସହିତ ଏଭଳି ବତୀ ବ୍ୟବହାର ହୋଇଥାଏ। ଏମିତି ଦେଖିଥିବ, ଏଇଟା ପୁରୁଣା ଟର୍ଚ୍ଚ ଏସବୁ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଥିଲା। ତୁମ ଶିକ୍ଷକଙ୍କ ସହାୟତାରେ ତୁମେ ନିଶ୍ଚିତ ହେବ ଯେ ସେ ଟର୍ଚ୍ଚରେ ଏହି ପ୍ରକାର ସେ ବଲ୍ବ ବ୍ୟବହାର ହୋଇଛି ନା ନାହିଁ। ଦେଖିବ, ତୁମେ ତାହାକୁ ଯଦି ଦେଖିବ ଉପରେ ଯେଉଁ ଆମେ ଟର୍ଚ୍ଚ ଦେଖିଲେ ଯେ ସେପରି ଟର୍ଚ୍ଚରେ ଏସବୁର ବଲ୍ବ ବ୍ୟବହାର ହୋଇଛି ନା ଅଲଗା ପ୍ରକାର ବଲ୍ବ ବ୍ୟବହାର ହୋଇଛି, ତାହାକୁ ତୁମେ ଦେଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବ। ବୁଝିହେଲା? ତ କ'ଣ କରିବ ଦେଖ, ଏବେ ଆମେ ଗୋଟେ ଗୋଟେ ଷ୍ଟେପ୍ରେ ମନେ ରଖିବା। ଟର୍ଚ୍ଚ ନିଅ ଏବଂ ତାର ବତୀକୁ ପରୀକ୍ଷା କର। ତୁମେ କ'ଣ ଦେଖୁଛ ଦେଖିବ। କ'ଣ କାଚ ବା ବଲ୍ବ ମଝିରେ ସରୁ ପତଳା ତାର ଲାଗିଥିବା ଲକ୍ଷ୍ୟ କରୁଛ। ଦେଖ ଏ ଭିତରେ ଦେଖ ଏମିତି ଛୋଟ ତାରଟିଏ ଭିତରେ ଲାଗିଛି। ବୁଝିହେଲା? ତାପରେ 2 ନମ୍ବରରେ କହୁଛି, ବର୍ତ୍ତମାନ ଟର୍ଚ୍ଚକୁ ଜଳାଇବ। ବଲ୍ବର କେଉଁ ଅଂଶ ଜଳୁଛି ଦେଖିବ। ବଲ୍ବର এই ଭିତର ଅଂଶଟି ଜଳିବ। ବଲ୍ବ ମଝିରେ ଥିବା ପତଳା ତାର ଦୀପ୍ତିମାନ ହୋଇ ଆଲୋକ ପ୍ରଦାନ କରୁଛି। ଏହି ସରୁ ପତଳା ତାରକୁ ଆମେ ଫିଲାମେଣ୍ଟ ବୋଲି କହିଥାଉ। ଏ ଛୋଟ ଯେଉଁ ତାର ସଂଯୁକ୍ତ ହେଉଛି ଏଇଟା ହିଁ ଜଳିଥାଏ, ଏଇଟା ଗରମ ହୋଇକି ଜଳିଥାଏ ଓ ଏହାକୁ ହିଁ ଆମେ ଫିଲାମେଣ୍ଟ ବୋଲି କହିଥାଉ। ତାପରେ ଦେଖ 3 ନମ୍ବର ଦେଇଛି, ବଲ୍ବଟିକୁ ନେଇ ତୁମେ ଶିକ୍ଷକଙ୍କ ସହାୟତାରେ ନିରୀକ୍ଷଣ କର ଯେ ଫିଲାମେଣ୍ଟ ବଲ୍ବର କିପରି ଲାଗିଛି। ଦେଖ ସେ ଭିତରେ କେମିତି ସଂଯୁକ୍ତ ହୋଇଛି ତାହାକୁ ତୁମେ ଦେଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବ। ଫିଲାମେଣ୍ଟ ଦୁଇଟି ମୋଟା ତାର ସହିତ ସଂଯୁକ୍ତ କରାଯାଇଛି। ଗୋଟିଏ ମୋଟା ତାର ବଲ୍ବର କଡ଼ରେ ଥିବା ଧାତବ ଖୋଲ ସହିତ ଏବଂ ଅନ୍ୟଟି ତଳ କେନ୍ଦ୍ରରେ ଥିବା ଧାତବ ଶୀର୍ଷ ସହିତ ସଂଯୁକ୍ତ ହୋଇଛି। ଦେଖ ଏମିତି ହେବ, ଏଇଟାକୁ ତୁମେ କର ବୋଲେ ଏପଟେ ଗୋଟେ ସଂଯୁକ୍ତ ହୋଇଥାଏ ଆଉ ଏମିତି ଯାଇକି ଏପଟେ ଏମିତି ଏମିତି ବୁଡ଼ି ଆସିକି ଏମିତି ତଳରେ ଗୋଟେ ସଂଯୁକ୍ତ ହେବାର ତୁମେ ଦେଖିବ। ବତୀ ସହ ସଂଯୁକ୍ତ ହେଇ ଏକ ଦୁଇଟି ତାର ସହିତ ଏପରି ରଖାଯାଇଛି ଯେପରିକି ପରସ୍ପରକୁ ଆଦୌ ସ୍ପର୍ଶ କରିବେ ନାହିଁ। ଦେଖ ଏ ମଝିରେ କ'ଣ ଥିବ, ଗ୍ୟାପ୍ ଥିବ, ଏ ଦୁଇଟା କୌଣସି ସ୍ପର୍ଶ ହେବ ନାହିଁ।
बल्बर फिलामेंट ही उत्तप्त होबार सह दीप्तमान होई आलोक सृष्टि करे। तार माने आलोक केमती देइथाय, बल्ब टी जलिला परे आलोक केमती देइथाय, ए जो फिलामेंट अछि एटा जलिबो, एटा जलिला परे ही बा एहार गरम होला परे ही एथिरे आलोक प्रदान हेइथाय। तबे बुझी पारल जे बल्ब केमिति आलोकित हेइथाय। बुझिगला। एबे आमे देखिबा तार परवर्ती उपादान जहा होची एलईडी बत्ती। एटा भी गोटे बल्ब। आमे ऊपर देखिए जे एहा एमती जदि थिबो तार फिलामेंट थिबो ताहाके आमे कोन कहबा इनकैंडेसेंट लैंप बा उज्जवल लैंप बोली कहबा। आ देखो एलईडी आजकल सब एलईडी बत्ती देखुथिबो व्यवहार हबार। तो एलईडी बत्ती केमती थाए ताहाको आमे एबे बुझिबाकू चेष्टा करिबा जे इनकैंडेसेंट लैंप बा उज्जवल बत्ती जहा ऊपर आमे देखिले आउ एटा हला एलईडी बत्ती। यार पार्थक्य कोन रहिछि ओ सामंजस्य कोन रहिछि ताहाको मध्ये आमे एठी बुझि नबा। देखो आजिकाली व्यवहार होउथिबा अधिकांश टर्च रे ओ अन्य उपकरण रे तापदीप्त बल्ब बदल रे आलोक निर्गतकारी डायोड बा एलईडी जहा होछि आमे लाइट एमिटिंग डायोड कहबा एहार व्यवहृत होउछि। आजिकाल से ऊपर पड़ितरे से इनकैंडेसेंट बल्ब ताहार व्यवहार कमी गलानी काहेकि ना सेतिरे अधिक हमर शक्ति दरकार पड़ी थाए ताहाको जलिबा पई। एटा कम शक्ति रे अधिक आलोक करथिबारो आमे ए एलईडी बल्ब को व्यवहार करूछि आजिकाली। कोनोसी रंगर एलईडी बल्ब नियो एमती भाबरे थाए एवं लक्ष्य करो एहा भीतर कोनोसी फिलामेंट देखुचो कि एहा भीतर कोनोसी फिलामेंट देखिबाकू पाइबो नाही। तापर देखो 2 नंबर पचारुछि हमको देखुछि एलईडी सहित संलग्न दुईटी तारर दैर्घ्य को लक्ष्य करो। गोटी अन्य अपेक्षा अधिक लंबा देखा जाउछि कि देखो गोटी टिके लंबा थिबो आ गोटी टिके छोटो देखा जिवो। तापदीप्त बल्ब परि एलईडी रो फिलामेंट नाही, एथिरे फिलामेंट न थाए कोथरे एलईडी बल्ब रे। सेमानंकर मध्य रे दुईटी अग्र अछि किंतु गोटे जुक्तात्मक एवं लंबा तार सहित संलग्न और अन्यटी हला विजुक्तात्मक जहा होछि छोट तार सहित संयुक्त होइकी अछि। गोटे टर्च रे विभिन्न आकृतिर गोटे किंबा अधिक एलईडी व्यवहार करा जाई थाए। ता माने गोटे टर्च भितरे गोटे रु अधिक मात्रा रे एलईडी व्यवहार हे थाए। सेति पई हम एहा मध्य रे कोन से फिलामेंट देखिबाकू पाई न था। विद्युत कोष बैटरी एवं विद्युत बत्ती विषय जानिबा पारे आमे वर्तमान एक विद्युत कोष किंबा बैटरी व्यवहार करी टर्च लाइट जलाई पारिबा। एबे आमे सब जानि गले ने काहार कोन बा को उपादान देले आमे कोन करि पारिबा जे ता बल्ब जलिबो। एबे आमे ताहाको संयुक्त करी कोन करि पारिबा एबे आमे बल्ब को जलाई पारिबा। देखो बुझिबा जे केमति आबारे आमे करि पारिबा। तो एथि आमे बुझिबा बैटरी व्यवहार करी विद्युत बत्ती केमति आमे जलाइबा। देखो आसो गोटे आमे करिबा को चेष्टा करिबा। एक विद्युत सेल टर्च रे व्यवहार एक दीप्तिमान बल्ब, एक सेल धारक बा होल्डर, बत्ती धारक एवं 4 खंड तार नेबा। देखो तापरे 2 नंबर कहछि प्रत्येक तारर उभय प्रांतर प्राय 1 सेंटीमीटर प्लास्टिक आवरण खोल देबा। देखो एमती जेंती खोला हेछि एटा को एमती खोली देबा। तापरे 3 नंबर रे अछि 3.7 रो क रे दर्शाइछिया भली सेल धारक 2 अग्र सहित दुईटी तार आमे संलग्न कर देबा। देखो एपटे गोटे लगा हेछि त सेल धारक रे एटा सेल धारक कोन कहआ जाय सेल एठी रे रखा जाय थाए सेति पय याको सेल धारक कहआ जाय। दुई पटे एमती दुईटी कोन करबा तार संयुक्त कर देबा। तापर देखो धारक रे सेल टी को एपरि भाबरे रख जेमिति कि यार विजुक्तात्मक अग्र धारक रो स्प्रिंग पार्श्व रे आडकु थिबो एवं जदि एक सेल धारक उपलब्ध न थाए तेबे विद्युत टैप व्यवहार करी दुईटी सेल को आमे समायोजन करबा। जदि एमती तुमको एमतीटा मिलिबो नै ताहेले एपटे गोटे तार को कोन करबो गोटे टैप लगे देबो एपटे टैप लगे देबो ब्लैक टैप हमें लगे देबो से समान भली ही कार्य करिवो। चित्र 3.8 रे देखा जाउथिबा परी बल्ब धारकर स्क्रू सहित दुईटी तार संलग्न करो
ଧାରକ ଧୀରେ ଧୀରେ କ'ଣ ବୁଲାଇବ, ଧାରକରେ ଲ୍ୟାମ୍ପକୁ ସଂଯୋଗ କରିବ। ଦେଖ ଏମିତି ଭାବରେ ମଧ୍ୟ ତମେ କରିପାରିବ। ଯଦି ଏକ ବତୀ ଧାରକ ଉପଲବ୍ଧ ନଥାଏ ତେବେ ବତୀର ଦୁଇ ପ୍ରାନ୍ତରେ ଦୁଇଟି ତାର ସଂଲଗ୍ନ କରିବାକୁ ଗୋଟେ ବୈଦ୍ୟୁତିକ ଟ୍ୟାପ୍ ବ୍ୟବହାର କରିପାରିବ। ଦେଖ ଏମିତି ଯଦି ଦେଖିବ ନାହିଁ ତାହେଲେ ଏମିତି କ'ଣ କରିବ, ଏଠି ଦେଖ ଦୁଇଟି ତାରକୁ ଗୋଟେ ଜାଗାରେ ଏପଟେ ଆଉ ଗୋଟେ ଜାଗାକୁ ତଲେ ଏମିତି ଟ୍ୟାପ୍ ଲଗାଇ ଦେଇକି ମଧ୍ୟ କରିପାରିବ। ଏମିତି ଭାବରେ ଆମେ ଶିଖିଗଲେ କେମିତି ତାହାକୁ ଆମେ ସଂଲଗ୍ନ କରିବା। ଏବେ କ'ଣ କରିଛି, ଆମେ ଖାଲି ବଲ୍ବ ସହିତ ତାରକୁ ସଂଲଗ୍ନ କରିଛି। ବର୍ତ୍ତମାନ କ'ଣ କରିବା, ଆଲୋକ ସୃଷ୍ଟି କରିବା ପାଇଁ ସେଲ୍କୁ ବଲ୍ବରେ ସହିତ ଯୋଡ଼ିବା। ଖାଲି କ'ଣ ହେଇଗଲା, ଆମର ଏଠି ବଲ୍ବ ଯୋଡ଼ିଗଲା। ଏମିତି ଦୁଇଟା ୱାୟାର ନେଇକି ଆମେ ବଲ୍ବକୁ ଯୋଡ଼ି ଦେଇଛି। କାହା ସହିତ? ତାର ସହିତ। ଏବେ ସେ ତାର ସହିତ କ'ଣ କରିବା, ଆମେ ସେଲ୍କୁ ଯୋଡ଼ିବା, ଯେଉଁଥିରୁ ଆମକୁ ଶକ୍ତି ମିଳିବ। ତ ଦେଖ ପ୍ରଥମେ ଲେଖୁଛି, ଆମେ ଏହି କାର୍ଯ୍ୟ ଦୁଇଟିକୁ ଦୁଇଟି ଭାଗରେ କରିବା। ପୂର୍ବାନୁମାନ ଏବଂ ପର୍ଯ୍ୟବେକ୍ଷଣ କରିବା। ବଲ୍ବ ଓ ସେଲ୍କୁ କିପରି ଆମେ ସଂଯୋଗ କରାଯାଇପାରିବ ତାହାର କିଛି ଉପାୟ ସାରଣୀର 3.1ରେ ଦର୍ଶାଯାଇଛି। ଦେଖ ଏଠି 3.1 ଦେଖାଯାଇଛି। ଏମିତି ଭାବରେ ଆମେ କରିବା। ଏଠି ଗୋଟେ ବଲ୍ବ ଅଛି, ବଲ୍ବ ଏମିତି ଦୁଇଟା ତାର ଯୋଡ଼ିଥିଲେ, ଆମେ ସେଲ୍ର ମଧ୍ୟ ଦୁଇଟା ତାର ଯୋଡ଼ିଥିଲେ, ଏମିତି ଭାବରେ ଆମେ କରିବା। ତ ବୁଝିଗଲା। ତାପରେ 2 ନମ୍ବର ଦେଇଛି, ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ୟବସ୍ଥା ପାଇଁ ବତୀ ଜଳିବ କି ନାହିଁ ପୂର୍ବାନୁମାନ କର ଏବଂ ସାରଣୀ 3.1ରେ ତୁମର ପୂର୍ବାନୁମାନ ଲେଖ। ସେଇଟା କରିବା। ଏବେ ଦେଖ 3 ନମ୍ବର କ'ଣ ଅଛି ପଢ଼ିଦେବା। ବର୍ତ୍ତମାନ ବଲ୍ବ ଏବଂ ସେଲ୍କୁ ସଂଯୋଗ କର ଏବଂ ବଲ୍ବ ଜଳୁଛି କି ନାହିଁ ପର୍ଯ୍ୟବେକ୍ଷଣ କର। 3.1ରେ ତୁମର ପର୍ଯ୍ୟବେକ୍ଷଣକୁ ଲେଖ। ଯେଉଁ ବଲ୍ବ ଗୁଡ଼ିକ ଜଳିବ ସେମାନଙ୍କର ଉପରେ କାଚକୁ ହଳଦିଆ ରଙ୍ଗ କର। ଦେଖ ବତୀ ଜଳାଇବାର ପ୍ରଚେଷ୍ଟା କରିବା। କୌଣସି ପରିପଥରେ ବତୀ ଜଳୁଥିବାର ପ୍ରଦର୍ଶିତ ହୋଇନାହିଁ। ତ ଏମିତି ଦେଖ, ଏମିତି ଯଦି ଥିବ ତାହେଲେ ଅନୁମାନ କଲେ କ'ଣ ଦେଖିବ, ଏଠି ଦେଖ ସେଲ୍ଟି ଠିକ୍ରେ ଲାଗିଛି, ୱାୟାରର କନେକ୍ସନ୍ ହେଇଛି, ଏପଟେ ବି ଠିକ୍ରେ ଲାଗିଛି। ତ ଅନୁମାନରେ ଆମେ କ'ଣ ଲେଖିବା, ଜଳିପାରେ ବା ଜଳିବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ତମେ ଏମିତି ଲେଖିବ। ତାପରେ ଦେଖ ଏଥିରେ 2 ନମ୍ବର ଚିତ୍ରକୁ ଦେଖ। ଏଠାରେ ତମେ ଯଦି 2 ନମ୍ବର ଚିତ୍ରକୁ ଅନୁଧ୍ୟାନ କରିବ, ଦେଖ ସେଲ୍ ତ ଲାଗିଛି, ଗୋଟେ ଆଡ଼େ ସଂଯୁକ୍ତ ହେଇଛି ଆଉ ଗୋଟେ ଆଡ଼େ ସଂଯୁକ୍ତ ହେଇନାହିଁ। ତାମାନେ ଏଇଟା ଜଳିବ ନାହିଁ ବୋଲି ଆମେ ଲେଖିବା। ତମେ ଏଇଟା ପର୍ଯ୍ୟବେକ୍ଷଣ କଲା ପରେ ଲେଖିବ କ'ଣ ପାଇଁ ଜଳିଲା ନାହିଁ, ତାର ସଂଯୁକ୍ତ ହେଇନାହିଁ ବୋଲି ଏମିତି ଲେଖିବ। ତମେ ଏଠି ଲେଖିବ ସବୁ ଜାଗାରେ ସଂଯୁକ୍ତ ଅଛି, ସେଥିପାଇଁ ଏଇଟା ଜଳିପାରେ। ପ୍ରଥମରେ ଲେଖିଦେବ। ତାପରେ ଦ୍ୱିତୀୟରେ ତମେ ଲେଖିବ ତାର ସଂଯୁକ୍ତ ନାହିଁ, ଏମିତି ତମେ ଲେଖିନେବ। ତାପରେ ଏଠି ଦେଖ ଏଠି ମଧ୍ୟ ସଂଯୁକ୍ତ ନାହିଁ, ଏଇଟା ତମେ ଏମିତି କରିନେବ। ଏଠି ଦେଖ ଗୋଟେ ତାରକୁ କ'ଣ କରାହେଇଛି, ବଲ୍ବର ଦୁଇଟି ବିଯୁକ୍ତ ଓ ଯୁକ୍ତରେ ଯୋଡ଼ି ଦିଆ ହେଇଛି, ସେଥିପାଇଁ ଜଳୁ ନାହିଁ ଏମିତି ଲେଖିବ। ଏମିତି କରିନେବ। ଏଇଟା ବି ଜଳିବ ନାହିଁ, ଏଇଟା ବି ଜଳିବ ନାହିଁ, ଏମିତି ଲେଖିନେବ। ତାମାନେ ଆମର ଖାଲି ଫାର୍ଷ୍ଟ ଚିତ୍ରରେ ଯାହା ଅଛି ସେଥିରେ ଜଳିବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି, ବାକି ସବୁରେ ଜଳିବାର ସମ୍ଭାବନା କୌଣସି ଦେଖାଯାଉ ନାହିଁ ବୋଲି ତମେ ଲେଖିନେବ। ତ ଏଟାକୁ ମୁଁ ଯଦି ଲେଖିବି ତାହେଲେ ବହୁତ ଭିଡ଼ିଓ ଲମ୍ବା ହେଇଯିବ, ସେଥିପାଇଁ ଆମେ ଆଗକୁ ବଢ଼ିବା। ତ ଆଗକୁ ଆମେ ପଢ଼ିବା। ଦେଖ ସାରଣୀ 3.1ର କ୍ରମିକ 1 ଆଉ 6 ବ୍ୟବସ୍ଥାରେ ବଲ୍ବ ଜଳିବ ଏବଂ ଅନ୍ୟ ସବୁ ବ୍ୟବସ୍ଥାରେ ଜଳିବ ନାହିଁ। 6ରେ ବି ଜଳିବ କି? ହଁ ଦେଖ 6ରେ ଜଳିବ। ଏଠିରେ ଭୁଲ କରିଦେଲେ। ଦେଖ ଖାଲି ତାରକୁ ଉପରକୁ ତଳ ଅଲଗା କରି ଦିଆହେଇଛି, ସେଥିରେ ଠିକ୍ ଅଲଗା ଦେଖାଯାଉଥିଲା। 6ରେ ମଧ୍ୟ ଜଳିବ ଆଉ 1ରେ ମଧ୍ୟ ଜଳିବ, ଆଉ ବାକି ସବୁଥିରେ ଜଳିବ ନାହିଁ ବୋଲି ଦିଆହେଇଛି, ଯେଉଁଟା ଠିକ୍ ଅଛି। ଯେଉଁଠି ବଲ୍ବ ଜଳିପାରିବ ସେଇଟିକୁ ସବୁ ବ୍ୟବସ୍ଥା ଯତ୍ନର ସହିତ ଦେଖ, ଜଳୁନଥିବା ବ୍ୟବସ୍ଥା ସହିତ ତୁଳନା କର। 6 ନମ୍ବର ଖାଲି ଉପର ତଳ ହେଇଯାଇଛି, ମୁଁ ସେଥିଲାଗି ଅଲଗା ଲାଗୁଥିଲା। 6 ନମ୍ବରରେ ମଧ୍ୟ ଜଳିବ ଆଉ 1 ନମ୍ବରର ଯେଉଁ କନେକ୍ସନ୍ ଅଛି ସେଥିରେ ମଧ୍ୟ ଜଳିବ, ଆଉ ବାକି ସବୁଥିରେ ଜଳିବ ନାହିଁ। ଠିକ୍ ଅଛି। ଏବେ ଆମେ ଆଗକୁ ବଢ଼ିବା। ଦେଖିବା ଗୋଟିଏ ବିଦ୍ୟୁତ ପରିପଥ।
ଏଥିରେ କ'ଣ କ'ଣ ରହୁଛି ତାହାର କାର୍ଯ୍ୟ କ'ଣ ତାହାକୁ ଆମେ ବୁଝିବା। ଦେଖ ଚିତ୍ର 3.9 ରେ ଦେଖାଯାଉଥିବା ପରି ବତି ବା ବଲ୍ବର ଦୁଇ ଅଗ୍ର ଯଥାକ୍ରମେ ସେଲ୍ର ଦୁଇ ଅଗ୍ର ସହ ଉପଯୁକ୍ତ ଭାବରେ ସଂଯୁକ୍ତ ହେଲେ ବଲ୍ବ ଜଳିଥାଏ। ଦେଖ ଏପଟେ ଯଦି ଗୋଟେ ପଟେ ଆମେ ଯୁକ୍ତ ଆଉ ଗୋଟେ ପଟେ ବିଯୁକ୍ତ ଆସିକି ଆମେ ଗୋଟେ ସେଲ୍ରେ ଯଦି ଏମିତି କ'ଣ କରିବା ସଂଯୋଗ କରିବା ତାହେଲେ ବଲ୍ବଟି ଜଳିବାକୁ ଲାଗିବ। ଏହି ବ୍ୟବସ୍ଥା ଏକ ବିଦ୍ୟୁତ ପରିପଥ ସୃଷ୍ଟି କରେ ଯାହା ବଲ୍ବ ମଧ୍ୟ ଦେଇ ବିଦ୍ୟୁତ ସ୍ରୋତ ପ୍ରବାହ ନିମିତ୍ତ ପଥ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କରେ। କେବଳ ବିଦ୍ୟୁତ ସ୍ରୋତ ବିଦ୍ୟୁତ ପରିପଥ ପ୍ରବାହିତ ହେଲେ ହିଁ ବଲ୍ବ ଜଳେ। ତାମାନେ ଯଦି ଏମିତି ତମେ ସଂଯୋଗ କରିବ ତାହେଲେ ଏଥିରେ ଥିବା ତାର ଶକ୍ତିଟି କ'ଣ ହବ ଏ ଆମର ବିଦ୍ୟୁତ ବଲ୍ବ ଆଡ଼କୁ ଯିବ ଓ ସେଥିପାଇଁ ତାର ଶକ୍ତି ପାଇକି ସେ ବଲ୍ବଟି ଜଳିବାରେ ଲାଗିବ। ସେ କଥା ଏଠି ଲେଖା ହେଇଛି। ଦେଖ ଆଉ ଦେଖିବା ଏକ ବିଦ୍ୟୁତ ପରିପଥରେ ବିଦ୍ୟୁତ ପ୍ରବାହର ଦିଗ ବିଦ୍ୟୁତ ସେଲ୍ର ଯୁକ୍ତ ଅଗ୍ରରୁ ବିଦ୍ୟୁତ ଅଗ୍ର ଆଡ଼କୁ ଯାଏ। ଗୋଟେ ବିଦ୍ୟୁତ ପରିପଥରେ କ'ଣ ହେଇଥାଏ ସବୁବେଳେ ପଜିଟିଭ ରୁ ନେଗେଟିଭ ଆଡ଼କୁ ଆମର ବିଦ୍ୟୁତଟି ପ୍ରବାହିତ ହେଇଥାଏ। ତ ଯେତେବେଳେ କ'ଣ ହେଇଥାଏ ବିଦ୍ୟୁତ ବତୀ ଓ ସେଲ୍ର ଉଭୟ ଅଗ୍ର ପରିବାହୀ ତାର ଦ୍ୱାରା ଉପଯୁକ୍ତ ଭାବରେ ଯଦି ସଂଯୁକ୍ତ କରାଯିବ ତାହେଲେ ସେତେବେଳେ ବିଦ୍ୟୁତ ସ୍ରୋତ ବତୀର ଫିଲାମେଣ୍ଟର ପ୍ରବାହିତ ହୋଇ ବଲ୍ବକୁ ଜଳାଇବାରେ ଲାଗିବ। ଏମିତି ଭାବରେ ଯଦି ଆମେ କ'ଣ କରିବା ତାହାକୁ ସଂଯୋଗ କରିବା ସେଲ୍ ସହିତ ତାହେଲେ ସେ ଶକ୍ତିକୁ କୋଉ ଆଡ଼କୁ ବଲ୍ ଆଡ଼କୁ ପଠେଇବ ଓ ବଲ୍ବଟି ଜଳିବାରେ ଲାଗିବ। ଗୋଟେ ତାପଦୀପ୍ତ ବତୀର କେଉଁ ଅଗ୍ର ବ୍ୟାଟେରୀର ଯୁକ୍ତ ବା ପ୍ଲସ୍ ବା ବିଯୁକ୍ତ ଅଗ୍ର ସହ ସଂଯୁକ୍ତ ହୋଇଛି ତାହା ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନୁହେଁ। ତାମାନେ ଏଟାକୁ ଯଦି ତମେ ଏପଟେ ଆଣିକି ବିଯୁକ୍ତ ଆଡ଼େ ଏଟାକୁ ତମେ ଯୁକ୍ତ ଆଡ଼େ ବି ଯଦି କନେକ୍ଟ କରିଦେବ ତାହେଲେ ମଧ୍ୟ ବଲ୍ବଟି ଜଳିବାରେ ଲାଗିବ। ଏଥିରେ କୌଣସି ତାମାନେ ତମେ ତାହାକୁ ଓଲଟେଇଲେ ମଧ୍ୟ ତାହାର କୌଣସି ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ ନାହିଁ ବା କୌଣସି ପ୍ରଭାବ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ସେ କଥା କୁହାଯାଇଛି। ବିଦ୍ୟୁତ ସ୍ରୋତ ବିଦ୍ୟୁତ ପରିପଥ ମଧ୍ୟ ଦେଇ ଫିଲାମେଣ୍ଟରେ ପ୍ରବାହିତ ହେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବଲ୍ବଟି ଜଳୁ ହିଁ ଥିବ। ବେଲେ ବେଲେ ତାପଦୀପ୍ତ ବତୀ ସେଲ୍ ସହ ସଂଯୁକ୍ତ ହେଲା ପରେ ମଧ୍ୟ ବଲ୍ବ ଜଳେ ନାହିଁ। ଦେଖ ଏ ବଲ୍ବଟି କ'ଣ ସେଲ୍ ସହିତ ଏମିତି ସଂଯୁକ୍ତ ହେଲା ପରେ ମଧ୍ୟ କେତେ କେତେବେଳେ ବଲ୍ବ ଜଳି ନ ସେତେବେଳେ ଆମେ କହୁ ବଲ୍ବଟି ଫ୍ୟୁଜ୍ ହୋଇଯାଇଛି କାରଣ ସେତେବେଳେ ଫିଲାମେଣ୍ଟଟି ଛିଡ଼ି ଯାଇଥାଏ। ଛିଡ଼ା ଫିଲାମେଣ୍ଟ ବିଦ୍ୟୁତ ପ୍ରବାହକୁ ବନ୍ଦ କରିଦିଏ ତେଣୁ ବଲ୍ବଟି ଜଳିପାରେ ନାହିଁ। ତ ଏମିତି ହେଲେ କ'ଣ ହେଇଥାଏ ଆମର ଏ ଭିତରେ ଥିବା ଫିଲାମେଣ୍ଟଟି ଏମିତି ଯେମିତି ଥାଏ ତାହା ଛିଡ଼ି ଯାଇଥାଏ ବା ସେଥିରେ ବ୍ରେକ୍ ହେଇ ଯାଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ କ'ଣ ହେଇଥାଏ ଆମ ବିଦ୍ୟୁତ ପ୍ରବାହକୁ ରୋକି ଦେଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ ବଲ୍ବଟି ଜଳିପାରେ ନାହିଁ। ବୁଝିପାରିଲ? ଏବେ ଆମେ ଆଗକୁ ପଢ଼ିବା। ବର୍ତ୍ତମାନ ଗୋଟିଏ ଏଲ୍ଇଡି ଜଳାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବା। କାର୍ଯ୍ୟ 3.7 ଦେଇଛି ଆସୟ ପରୀକ୍ଷାଟି ଆମେ କରିବା। ତ ଭିଡ଼ିଓଟି ବହୁତ ଲମ୍ବା ହେଇପାରେ କାହିଁକି ଚାପ୍ଟରଟି ବହୁତ ଲମ୍ବା ଅଛି। ସେଥିପାଇଁ ଆପଣମାନେ ପାର୍ଟ 1 ଦେଖୁଛନ୍ତି ନା ପାର୍ଟ 2 ଦେଖୁଛନ୍ତି ନା ପାର୍ଟ 3 ଦେଖୁଛନ୍ତି ସେଟାକୁ ଆପଣ ଟିକେ ଧ୍ୟାନର ସହିତ ଦେଖିବେ। ନହେଲେ କ'ଣ କରିବେ ଆମର ପ୍ଲେଲିଷ୍ଟକୁ ଚାଲିଯିବେ। ଆମର ଲେଖା ହେଇଥିବ ସପ୍ତମ ଶ୍ରେଣୀ ଜିଜ୍ଞାସା ବା ସାଇନ୍ସ ବହି ସେଥିରେ ପାର୍ଟ 1 ପାର୍ଟ 2 ପାର୍ଟ 3 ଆମର ଥମ୍ବନେଲ୍ ଦେଖି ଜାଣିପାରିବେ। ଠିକ୍ ଅଛି। ତ କ'ଣ କରିବା ଆମେ ଗୋଟେ ପରୀକ୍ଷା କରିବା। ଦୁଇଟି ବିଦ୍ୟୁତ ସେଲ୍ ନେବା ଯେକୌଣସି ରଙ୍ଗର ଗୋଟିଏ ଏଲ୍ଇଡି ନେବା ଆଉ ଗୋଟେ ସେଲ୍ ଧାରକ ଓ ଦୁଇଟି ତାହାର ଖଣ୍ଡ ବିଦ୍ୟୁତ ତାର ନେବା। ଦେଖ ଏଠି ସେଲ୍ ଧାରକ ଅଛି ଦୁଇଟି ବିଦ୍ୟୁତ ତାର ଅଛି ହେଲା ଏମିତି ଭାବରେ ଆଉ ଯେକୌଣସି କଲର ବଲ୍ବ ନେବା। ତାପରେ ଦେଖ ଦୁଇଟି ବିଦ୍ୟୁତ ତାର ଖଣ୍ଡର ଉଭୟ ଅଗ୍ରରୁ ପ୍ରାୟ 1 ସେଣ୍ଟିମିଟର ପ୍ଲାଷ୍ଟିକ ଛିଣ୍ଡେଇ ଯେପରି ଧାତୁ ଅଂଶ ଦେଖାଯିବ ଏମିତି ଭାବରେ ଟିକେ ଟିକେ ଛିଣ୍ଡେଇ ଦେବ। ତାପରେ ଦୁଇ ତାରକୁ ଚିତ୍ର 3.10ର କ ଭଳି ସେଲ୍ ଧାରକ ସହ ସଂଯୋଗ କରିବ। ଦେଖ ପରେ କ'ଣ ଅଛି ହଁ ଏମିତି ଭାବରେ ଏପଟେ ଗୋଟେ ଆଉ ଏପଟେ ଗୋଟେ ତାହାକୁ ତାର ଗୋଟେ ଗୋଟେ ଲଗାଇ ଦେବ। ତାପରେ 4 ନମ୍ବର କହୁଛି ଦୁଇଟି ସେଲ୍କୁ ଧାରକରେ ଖଞ୍ଜ ଯେପରିକି ପ୍ରତ୍ୟେକ ସେଲ୍ ବିଯୁକ୍ତ ବା এটা যুক্ত হওয়া কথারে বিযুক্ত অগ্রপ্রান্ত লিখিদেলা বিযুক্তরে প্লস লিখি দিয়েছি অগ্রধারকর স্প্রিং সহ সংযুক্ত হই খ দেখ এক ব্যাটেরি ব্যবহার পাই প্রস্তুত ହେବ। ବର୍ତ୍ତମାନ କେଉଁ ବ୍ୟାଟେରୀରେ ଯୁକ୍ତ ଅଗ୍ର
କିପରି ସ୍ଥିର କରିବ ସେଟାও ଦେଖିବ। ତାପରେ ସେଲ୍ର ଯୁକ୍ତ ଅଗ୍ର ଧାରକର ଯେଉଁ ଅଗ୍ର ସହ ସଂଯୁକ୍ତ ହୋଇଥିବ ତାହା ଧାରକର ଯୁକ୍ତ ଓ କୋଷର ବିଯୁକ୍ତ ଅଗ୍ର ଧାରକର ଯେଉଁ ଅଗ୍ର ସହିତ ତାହାର ବିଯୁକ୍ତ ଅଗ୍ର ଥିବ। ଦେଖ ଏମିତି ଦିଆହେଇଛି। ତ ଯୋଆଡ଼େ ପଜିଟିଭ ଥିବ ସେପଟେ ପଜିଟିଭ ଲଗେଇବ ବା ଯୁକ୍ତ ଲଗେଇବ, ଯୋଆଡ଼େ ବିଯୁକ୍ତ ଥିବ ସିଆଡ଼େ ବିଯୁକ୍ତଟି ଲଗେଇବ। ଲଗେଇ ସାରିଲା ପରେ ଏଥିରେ ଆମ ସେଲ୍ ଗୋଟେ ଗୋଟେ ଖଞ୍ଜି ଦେବ। ସେଲ୍ ଗୋଟେ ଗୋଟେ ଖଞ୍ଜି ଦେଲା ପରେ ଦେଖିବ ଆଉ ଏପଟେ ଦେଖ ଗୋଟେ ଆଡ଼େ ଯୁକ୍ତ ସିଆଡ଼େ ବିଯୁକ୍ତ, ତାମାନେ ଗୋଟେ ପଟରେ ସିଧା ସିଧା ଲଗେଇବ ଆଉ ଗୋଟେ ତୀରେ କ'ଣ ଉଲ୍ଟେ ଉଲ୍ଟେ କରି ଲଗେଇବ। ବୋଲେ ବୁଝିପାରିଲ କି ନାହିଁ? ଦେଖ ଏ ଚିତ୍ର ଟିକେ ଦେଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର ଯେ ଏଥିରେ ଦୁଇଟି ନିଆ ହେଇଛି। ତ ଗୋଟେ ଆଡ଼େ କ'ଣ କରାହେଇଛି ଦେଖ ଏପଟେ ବି ପଜିଟିଭ ଏପଟେ ବି ପଜିଟିଭ ଲଗାହେଇଛି, ତାମାନେ ପଜିଟିଭ ତାର ସହିତ ବଲ୍ର ପଜିଟିଭ ଅଂଶକୁ ଲଗାହେଇଛି। ଏପଟେ ଦେଖ ନେଗେଟିଭ ଚାର ସହିତ ନେଗେଟିଭ ବଲ୍ର ନେଗେଟିଭ ଅଂଶକୁ ଲଗାହେଇଛି। ତାପରେ ଦେଖ ଦ୍ୱିତୀୟ ଚିତ୍ରକୁ ଦେଖ ନେଗେଟିଭ ବଲ୍ର ନେଗେଟିଭ ଅଂଶ ସହିତ ଆମର ସେଲ୍ର ପଜିଟିଭ ଅଂଶ ଆଉ ବଲ୍ର ପଜିଟିଭ ଅଂଶ ସହିତ ଆମର ସେଲ୍ର ନେଗେଟିଭ ଅଂଶକୁ ସଂଯୁକ୍ତ କରାହେଇଛି। ତ ଏଥିରେ କିଛି ଯଦି କ'ଣ ପରିବର୍ତ୍ତନ ଦେଖାଯିବ ନା କ'ଣ ଡିଫରେନ୍ସ ଦେଖାଯିବ ସେଥିରେ ଆମେ ଦେଖିବା। ଆଗରେ ଦେଇଥିବ ଦେଖ, ତାପରେ ଏଠି 5 ନମ୍ବର ଦେଇଛି ବର୍ତ୍ତମାନ ବ୍ୟାଟେରୀ ଯୁକ୍ତ ଅଗ୍ରରେ ଥିବା ଏଲ୍ଇଡିକୁ ବର୍ତ୍ତମାନ ବ୍ୟାଟେରୀ ଯୁକ୍ତ ଅଗ୍ରରେ ଥିବା ତାରକୁ ଏଲ୍ଇଡିର ଲମ୍ବା ତାର ସହିତ ସଂଯୁକ୍ତ ଏବଂ ବିଯୁକ୍ତ ଅଗ୍ରରେ ଥିବା ତାରକୁ ଏଲ୍ଇଡିର ଛୋଟ ତାର ସହିତ ସଂଯୁକ୍ତ କର। ବର୍ତ୍ତମାନ ଏଲ୍ଇଡି ଜଳୁଛି କି ଦେଖିବ। ଏମିତି ଭାବରେ କନେକ୍ସନ କରି ସାରିଲା ପରେ ଦେଖିବ ଯେ ସେ ଏଲ୍ଇଡି ଜଳୁଛି କି ନାହିଁ। ଠିକ ଅଛି। ତାପରେ 6 ନମ୍ବର ଉପରୋକ୍ତ ଏଲ୍ଇଡି ସଂଯୋଗର ବିପରୀତ ତାର ଦୁଇଟି ଅଦଳ ବଦଳ ପୂର୍ବକ ସଂଯୋଗ କରି ପୂର୍ବ ଭଳି ଦେଖ ଏଲ୍ଇଡି ଜଳୁଛି କି ଜଳିବ ନାହିଁ। ଦେଖ ଏମିତି ଯୋଆଡ଼େ ପଜିଟିଭ ଆଡ଼େ ପଜିଟିଭ ନେଗେଟିଭ ଆଡ଼େ ନେଗେଟିଭ କଲା ପରେ ବଲ୍ଟି ଦେଖ ଜଳୁଛି, କିନ୍ତୁ ଏଇଟା ଦେଖ ପଜିଟିଭ ଆଡ଼େ ନେଗେଟିଭ ଆଉ ନେଗେଟିଭ ଆଡ଼େ ପଜିଟିଭ ଉଲ୍ଟା କରିଦେଲା ପରେ এই ବଲ୍ଟି ଜଳୁ ନାହିଁ। ସେଟା ତମେ ଦେଖିବାକୁ ପାଇଲ। ତୁମେ ନିଶ୍ଚୟ ନିରୀକ୍ଷଣ କରିଥିବ ଯେ ପ୍ରଥମ ସଂଯୋଗର ଏଲ୍ଇଡିର ଜଳିଥିବ, ପ୍ରଥମଟା ଜଳିଗଲା ଦେଖ ଓ ଦ୍ୱିତୀୟଟା ଜଳିବ ନାହିଁ। ଏହାର କାରଣ କ'ଣ? ଏହାର କାରଣ ହେଉଛି ଏଲ୍ଇଡି ବିଦ୍ୟୁତ ସ୍ରୋତ କେବଳ ଗୋଟିଏ ଦିଗରେ ପ୍ରବାହିତ କରିଥାଏ। ତ ଯେତେବେଳେ ଏଲ୍ଇଡିର ଯୁକ୍ତ ଅଗ୍ର ବା ଲମ୍ବା ତାର ବ୍ୟାଟେରୀ ଯୁକ୍ତ ଅଗ୍ର ଆଡ଼କୁ ଯଦି ସଂଯୋଗ କରିବ ଆଉ ଏହାର ବିଯୁକ୍ତ ଅଗ୍ର ଏଲ୍ଇଡିର ଆଉ ତାର ସେଲ୍ର ବିଯୁକ୍ତ ଅଗ୍ରକୁ ଯଦି ଆମେ ସଂଯୋଗ କରିବା ତାହେଲେ ଯାଇକି ଆମ ବିଦ୍ୟୁତ ସ୍ରୋତଟି ପ୍ରବାହିତ ହେବ। ଯଦି ତାକୁ ଆମେ ଉଲ୍ଟେଇ ଦେବା ତାହେଲେ ବିଦ୍ୟୁତ ସ୍ରୋତ ପ୍ରବାହିତ ହେବ ନାହିଁ ଓ ଆମର ବଲ୍ବଟି ଜଳିବ ନାହିଁ। ବିଦ୍ୟୁତ ସ୍ରୋତ ଏଲ୍ଇଡିର ମଧ୍ୟରେ ଥିବା ପ୍ରବାହିତ ହେଲେ ଏଲ୍ଇଡି ଜଳେ, এটা ଆମେ ଜାଣିছি ଆଗରୁ। এটা ଆମେ ଜାଣିছি ଆଗରୁ। ଏଲ୍ଇଡିର ସଠିକ ସଂଯୋଗ ପାଇଁ ସଦାସର୍ବଦା ଯତ୍ନଶୀଳ ହେବା ଦରକାର, ସେଥିପାଇଁ ଆମେ ଟିକେ ଧ୍ୟାନର ସହିତ ଦେଖିବା ଦରକାର। ଏବେ ଦେଖ ଅଧିକ ଜାଣିବା, କ'ଣ ଅଧିକ ଜାଣିବା ସେଟା ଦେଇଛି ଦେଖ। ବେଲେ ବେଲେ ଦେଖାଯାଏ ଯେ କେତେକ ବିଦ୍ୟୁତିକ ଯନ୍ତ୍ରପାତିରେ କୋଷଗୁଡ଼ିକ ଉପକରଣ ପାର୍ଶ୍ୱରେ ଲଗାଯାଇଥାଏ। ତେବେ ସେଲ୍ର ଅଗ୍ର ଗୁଡ଼ିକ କିପରି ସଂଯୋଗ କରାଯାଇଥାଏ ତାହା ତୁମେ ଯଦି ବ୍ୟାଟେରୀ କୋଠରୀ ମଧ୍ୟକୁ ଭଲ ଭାବରେ ନିରୀକ୍ଷଣ କରିବ ତାହେଲେ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ସେଲ୍ର ଯୁକ୍ତ ଅଗ୍ର ଅନ୍ୟ ସେଲ୍ର ବିଯୁକ୍ତ ଅଗ୍ର ସହିତ ମୋଟା ଧାତବ ଟୋପି ଦ୍ୱାରା ସଂଯୁକ୍ତ ହେଇଥାଏ। ସଠିକ ଭାବରେ ଦେଖିବ ବୋଲେ ପ୍ଲସ୍ ଓ ମାଇନସ୍ ଚିହ୍ନିତ ହେଇଥାଏ। ଦେଖ ଏଥିରେ କ'ଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛି ଦେଖ, ଗୋଟେ ବ୍ୟାଟେରୀ ଥାଏ ଆଉ ଗୋଟେ এটা ସେଲ୍ ଥାଏ। ତ ଆମେ କ'ଣ ହେଇଥାଏ ତମେ ଦେଖିବ ଯେ ଏପଟେ ଯଦି ପ୍ଲସ୍ ଥିବ ଏପଟେ ମାଇନସ୍ ଥିବ ତାହେଲେ ଏପଟେ ଯଦି ପ୍ଲସ୍କୁ ଆଉ ଏପଟେ ମାଇନସ୍କୁ ଯଦି ଆମେ ସଂଯୋଗ କରିବା ତାହେଲେ ହିଁ ବିଦ୍ୟୁତ ପ୍ରବାହ ହେଇଥାଏ। ତାମାନେ ଗୋଟେ ପ୍ଲସ୍ ସହିତ ଆଉ ଗୋଟେ ମାଇନସ୍କୁ ଯଦି ଆମେ ଏମିତି ଦେଖ ବ୍ୟାଟେରୀ ଥିସି ଏମିତି ଧାତବ ଟୋପି ଏପଟେ ଅଛି ତାହେଲେ ଆମକୁ କ'ଣ କରିବ ଧାତବ ଟୋପି ଏପଟକୁ ଏମିତି ଭାବରେ କନେକ୍ଟ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ତମେ ଟର୍ଚ୍ଚରେ ଦେଖି ଖୋଲିକି ଦେଖିବ ଯେ ଏମିତି ଭାବରେ ହିଁ ସଂଯୁକ୍ତ ହେଇଥାଏ ଯୋଉଥିରେ ବିଦ୍ୟୁତ ପ୍ରବାହ ହେଇଥାଏ। ତ ବୁଝିପାରିଲ? ଏବେ ବିଦ୍ୟୁତ ସୁଇଚ୍ ବିଷୟରେ ଟିକେ ଜାଣିବା। ଗୋଟେ ସୁଇଚ୍ ତିଆରି କରିବା ଆଉ ତା ବିଷୟରେ ଆମେ ବୁଝିବା। ନିଜେ ଗୋଟେ ସୁଇଚ୍ ମଧ୍ୟ ତିଆରି କରିପାରିବ ତମେ। ଦେଖ ଗୋଟିଏ ସୁଇଚ୍ ଏକ ଟର୍ଚ୍ଚକୁ କିପରି ଜଳାଏ ବା ବନ୍ଦ କରିଥାଏ ତାହା ବୁଝିବ। ଦୁଇଟି ଡ୍ରଇଂ ପିନ୍ ନେବ, ଗୋଟିଏ ସେଫ୍ଟି ପିନ୍ ବା କାଗଜ କ୍ଲିପ୍, 2 ଖଣ୍ଡ ତାର ଏବଂ ଖଣ୍ଡେ କାର୍ଡବୋର୍ଡ ସଂଗ୍ରହ କରିବ। ଚିତ୍ର 3.11ର ସୁଇଚ୍
कौन अच्छी अफ अच्छे आउ खरे ऑन अवस्था अच्छी। देख ये दुईटा चित्र को प्रथम देखा अनुध्यान करवा कौन पर अफ अच्छे ऑन अच्छी। देख यहाँ संयुक्त ना से अफ अच्छी आ तलटा संयुक्त अच्छी से आम यहाँ कहवा ऑन अच्छी बोली बुझीगला। तेज आम कौन ये बुझे 2 नंबर देखी क नंबर देखी आम तापर 2 नंबर अच्छी गोटे ड्रॉइंग पिन को सेप्टिक पिन रो कोणा भितर भर्ती करी कार्डबोर्ड उपरे लगाओ जेपरिक सेप्टिक पिन कौन हम मुक्त भाव में घूरी पारिबो। अन्य ड्रॉइंग पिन टी को कार्डबोर्ड उपरे एपरि लगाओ जेपरिक सेप्टिक पिन रो मुक्त अग्रटी या स्पर्श करी पारुथिबो। एपटे देख एमती तमें निजे मध्य करि पारिबो दुईटी करा हेसी एमती भाव लगेबो ठीक अछि। तापर देख आगे कौन देछि प्रत्येक ड्रॉइंग पिन सहित गोटे लेखाएं तार संयोग कर। एबे आम स्विच प्रस्तुत हो गला आस स्विच को आम परीक्षा करबा। तो देख परीक्षा केमती करबा चित्र 3.12 भली प्रत्येक कोष बत्ती और स्विच को संयोग कर और लक्ष्य कर जलुछि कि बोली कहूछि। देख गोटे स्विच कौन कर गोटे सेल नब गोटे सेल रो गोटे पट को एमती आनिकी तमे लगे देव कार्डबोर्ड सहित आ गोटे पट को कौन बल्ब सहित संयोग करदेव आउ तार तार आनिकी एमती लगे देव गोटे सेप्टिक पिन रो एमती खोला कर देथिबो। एबे देखो 2 नंबर देछि चित्र 3.12 भली सेप्टिक पिन रो मुक्त अग्रटी को घुराओ जेपरि कि यह अन्य ड्रॉइंग पिन कोनटा को स्पर्श करिवो तामाने एमती टिके बुले देले एपट को आसिकी सेटा स्पर्श करिवो। देखो एपटे द्वितीय पिक्चर रे जेमती देछि द्वितीय पिक्चर रे देखो ख नंबर पिक्चर रे जेमती देछि ताको टिके पाखा को आनिबो जेमती कि स्पर्श करिवो। बत्ती जलुछि कि नाही लक्ष्य करिवो जली गला। देखो एटा संयुक्त होला परे बत्तीटी जली जीवो जेते बेले सेप्टिक पिन उभय ड्रॉइंग पिन को स्पर्श करे सेते बेले यार परिपथ कोनोसी फांक न थाई संपूर्ण होता है से तार विद्युत स्रोत होता है। विद्युत स्रोत प्रवाहित होला परे से बल्बटी जली उठे आम यहाँ स्विच रो ऑन अवस्था कही था जिते बेले परिपथ कौन मुदित होता से बेले सेल रो विजुक्त अग्र अग को प्रवाहित हो बल्बटी जलाए जिते बेले सेफ्टी पिन द्वितीय ड्रॉइंग पिन को स्पर्श करे नहीं सेते बेले कौन होता है सेटा ऑफ अवस्था थाए बा खोला अवस्था थाए सेति पय सेटा जलिबा को दे नाही एमे यहाँ को ऑफ अवस्था बा खोला अवस्था बोली कहि थाउ सेटा देछि। देखो तापर आ कोन देछि तापर देछि परिपथर कोनोसी स्थान रे स्विच को लगा जाई पारिबो। तमे देखो एपटे न लगे कि एठी लगले भी हबो एठी लगले भी हबो एठी लगेले भी वो एटा पूरा जदि हम कनेक्ट कर दबा एठी जदि हम स्विच लगे दबा ताहले भी कार्य करिवो। स्विच गोटे सरल यंत्र जहाँ परिपथ को संपूर्ण करे आउ विच्छिन्न मध्य करिଥାଏ। घरे व्यवहार करा जाउथिबा विभिन्न यंत्रपाति रे यार स्विच रो व्यवहार करा जायताय सेगुडी को भिन्न भिन्न ढांचा रे होइथिले मध्य एका भली कार्य करिଥାଏ। तम अनेक गुडी शेप साइज आदि काली तो बहुत कोन डिजाइन स्विच गुडी को आसिलानी किंतु समस्तंकर कार्य एमिति ही हेई थाए। एबे हमें आगु बढ़िबा तो विद्युतिक परिपथर चित्र देखिबा आउ ताहाको भल भाबरे टिके बुझिबा। गोटे विद्युतिक परिपथर विभिन्न उपादान गुडी को हम सारणी 3.2 रे दर्शा जायछि आउ विभिन्न संकेत द्वारा प्रकाशित करा जाउछि। जेते बेले हम कोन करिबा गोटे परिपथ निर्माण करिबा सेते बेले हम एसबुर चित्र करिबा नै तारो हम संकेत को व्यवहार करिकि कोन करिबा तारो हम परिपथ निर्माण करिबा बा चित्र करिबा। ताको देखबा देखि देखो जेमति कि विद्युत सेल जदि हम जोटी दरकार पड़िबो एमती हरि चित्र करिबा ना कि एमती हरि चित्र करिबा। तो बैटरी रे जोटी हम दरकार पड़िबो सेति हरे एमती हरे हम ताहार चित्र करिबा। विद्युत बल्ब को हम एमती हरे दर्शाइबा एलईडी को हम एमती हरे दर्शाइबा स्विच ऑन अवस्था रे थिबा जोटी दरकार हो ताहाको हम एमती हरे दर्शाइबा ऑफ अवस्था रे थिबा पार्ट को हम एमती हरे दर्शाइबा आउ तार जोटी दरकार थिबो ताहाको हम एमती हरे दर्शाइबा। विद्युत सेल रो संकेत रे लंबा रेखा अछि युक्त अग्र ओ छोट रेखाटी हमर वियुक्त अग्र को सूचाई थाई बुझियला।
ଏଠି ଦେଖା ଯୋଉଟା ଦେଇଛି ଓ ଏ ଯୋଉ ଦେଇଛି ଏଟା ବড়টা କଣ ଯୁକ୍ତ ଓ ଛୋଟଟା ବିଯୁକ୍ତ ଅଗ୍ରଭାଗ ଦେଖିଥାଏ। এই ଯୋଉ ଦୁଇଟା ଆମର ଦେଇଛି ବୁଝିଗଲା। ଏଲଇଡି ପାଇଁ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ ସଂକେତରେ ଥିବା ତ୍ରିଭୁଜ ସଂକେତଟି ବିଦ୍ୟୁତ ସ୍ରୋତ ପ୍ରବାହ ଦିଗକୁ ସୂଚାଇଥାଏ। ଦୁଇଟି ତୀର ଚିହ୍ନ ଏଲଇଡି ଦ୍ୱାରା ଆଲୋକ ରଶ୍ମି ନିର୍ଗତ ହୋଇଥିବାର ସୂଚନା ଦେଇଥାଏ। ବୁଝିଗଲା। ଯୋଉଆଡେ ଏମିତି ଚିର ଚିହ୍ନ ଥିବ ସେଆଡେ ଆଲୋକ ରଶ୍ମିଟି ପ୍ରବାହିତ ହଉଛି ବୋଲି ସେମିତି ଦର୍ଶା ଯାଇଥାଏ। ଏବେ ଦେଖ ଆମେ ଦେଖିବା ଗୋଟିଏ ବିଦ୍ୟୁତିକ ଉପାଦାନ ଗୁଡ଼ିକୁ ଆମେ ଉପସ୍ଥାପନା ପାଇଁ ସଂକେତ ବ୍ୟବହାର କରିବା ଦ୍ୱାରା ବିଦ୍ୟୁତିକ ପରିପଥ ଆଙ୍କିବା ଓ ବୁଝିବା ସହଜ ହୋଇଥାଏ। ସଂକେତ ବ୍ୟବହାର କରି ବିଦ୍ୟୁତିକ ପରିପଥର ଉପସ୍ଥାପନାକୁ ଆମେ କଣ କରିବା ପରିପଥ ଚିତ୍ର ବା ସାର୍କିଟ ଡାୟାଗ୍ରାମ ବୋଲି କହିଥାଉ। ଏଟା ଆମେ ଉପରେ ଥିବା ସେଲ ବ୍ୟାଟେରୀକୁ ସେଟା ବ୍ୟବହାର ନ କରି ଆମେ କଣ କରିବା ତାହାର ଆମେ ସଂକେତକୁ ବ୍ୟବହାର କରିକି ଯୋଉ ପରିପଥଟି କରୁଛେ ତାହାକୁ ଆମେ ବିଦ୍ୟୁତିକ ପରିପଥ ବା ସାର୍କିଟ ଡାୟାଗ୍ରାମ ବୋଲି କହିବା। ବୁଝିଗଲା। ଏବେ ଆମେ ତାହାକୁ କେମିତି ଚିତ୍ର ଅଙ୍କନ କରିବା ତାହାକୁ ଆମେ ଶିଖିବା। ସାରଣୀ 3.2 ରେ ଦର୍ଶାଯାଇଥିବା ସଂକେତକୁ ବ୍ୟବହାର କରି 3.12 ଏବଂ 3.10 ଗରେ ଥିବା ସେ ବିଦ୍ୟୁତିକ ପରିପଥର ଚିତ୍ର ଅଙ୍କନ କରିବା। କଣ କରିବା ଆମେ 3.2 ରେ ଯୋଉ ସଂକେତ ଗୁଡ଼ିକ ଅଛି ତାହାକୁ ଆଣିକି ଆମେ ଏ ଦୁଇଟି ଚିତ୍ର ଯାହା ଦିଆଯାଇଛି ଦେଖ ଆମେ କଣ କହୁଛେ ଏ ଆମେ ସଂକେତକୁ ବ୍ୟବହାର କରିବା ଆଉ 3.10 ଆଉ 3.12 ରେ ଥିବା ଯୋଉ ଚିତ୍ର ଅଛି ତାହାକୁ ଆମେ ଆଣିକି ଏଠି ଆମେ ଦେଖେଇବା। କୋଉଠି ଦେଇଛି 3.10 ଆଉ 3.12 ଏ ଚିତ୍ର ଏଟାକୁ ଆମେ ଦର୍ଶେଇବା ତାର ଚିତ୍ର। ବୁଝିହେଲା। ଆସ ଦେଖିବା। ତୁମର ପରିପଥ ଚିତ୍ର ଯଥାକୁ ଆମେ 3.14 ଓ 3.14 ର କ ଖ ବୋଲି ହେଉଛି କି ଦେଖ ଏଠି କଣ ଲଗା ହେଇଛି ଏଟା ଗୋଟେ ବଲ୍ବ ଲଗା ହେଇଛି ତମେ ଜାଣିଥିବ। ଏବେ ଆମେ କଣ କରିବା ଏବେ ଆମେ ସିଧା ତାହାର ସଂକେତକୁ ବ୍ୟବହାର କରିବା। ତାପରେ ଏଟା ତାର ସଂଯୁକ୍ତ କରାଯାଇଛି। ଏଠି ସୁଇଚଟି ଅଫ୍ ଅଛି। ଏଠି ଗୋଟେ ସେଲ୍ ଲଗା ହେଇଛି ଏପଟେ ଯୁକ୍ତ ପଟେ ବିଯୁକ୍ତ ଅଗ୍ର ଅଛି। ଏମିତି ଭାବରେ ଏଟା ଗୋଟେ ଏଲଇଡି ଲଗା ହେଇଛି ଦେଖି ପାରୁଥିବ। ଏଟା ସଂଯୁକ୍ତ ତାର ଅଛି। ଏଥିରେ ସେଲ୍ ନୁହଁ ବ୍ୟାଟେରୀକୁ ସଂଯୁକ୍ତ କରାହେଇଛି। ତ ଏମିତି ଭାବରେ ଆମେ ତାହାକୁ ବୁଝିଗଲେ ଅଧିକ ଜାଣିବା। ଆଉ କଣ ଦେଇଛି ଆଇଇସି କଣ ଆଇ କଣ ଏଏନଏସଆଇ କଣ ଏହାକୁ ତମେ ମଧ୍ୟ ଜାଣିପାରିବ ପଢି ନବ ଏଟା। ଏବେ ଆମେ ଆଗକୁ ବଢିବା। ବିଦ୍ୟୁତ ପରିପଥ ଓ ବିଦ୍ୟୁତ ବିରୋଧୀ ବା ଅପରିବାହୀ ପଦାର୍ଥ କଣ ତାମାନେ କୋଉ ପଦାର୍ଥରେ ବିଦ୍ୟୁତ ପରିବହନ କରିଥାଏ ବା ଆଗକୁ ବଢିଥାଏ ଓ କୋଉଟା ବିଦ୍ୟୁତ ରୋଧୀ ହେଇଥାଏ ଯାହାକି ଅପରିବାହୀ ହେଇଥାଏ ତାହାକୁ ଆମେ ବୁଝିବା। ବିଦ୍ୟୁତିକ ପରିପଥ ପାଇଁ ଆମେ କାହିଁକି ଧାତବ ତାର ବ୍ୟବହାର କରିଥାଉ। ଦେଖ ଦେଖିପାରୁଥିବ ତମେ ଜାଣିଥିବ ଯେ ବିଦ୍ୟୁତ ବା ଇଲେକ୍ଟ୍ରିକାଲ ଯୋଉ सर्किट मान तैयारी करा जाय सेतिर देखो वायर गुडी को थाए सेतिर धातबर कोन हेइ थाए तार थाए तमे देखि पारुथिबो जे जते गुडी को वायर कोन हेते तैयारी करा जाय ताहा धातब द्वारा ही तैयारी हेइ थाए जेमिति कि तांबा लुहा एल्युमिनियम ए सब रो तार देखिथिबो। विद्युत तार गुडी को काहे कि प्लास्टिक बा रबर रो आवरण दिया जाय थाए ता हमें बुझिबा। मनकर आम धातु व्यतीत अन्य सामग्री रे तार तैयारी करिबा एवं ताकू वैद्युतिक परिपथ तैयारी करिबारे व्यवहार करिबा। एही परिपथर सामग्री मध्य रे विद्युत स्रोत गति करिवो बोली चिंता करूछो कि देखो आमे जदी ए तार रे कोन एल्युमिनियम ब्रोंज बा तंबा को व्यवहार न करी काठ रे ता माने प्लास्टिक रे ए सब को जदी आमे करिबा ताले विद्युत कोन एपटे परिवाहित होई परिबो कि हेइ परिबो नाही ताहाको हम बुझिबा आउ आस चिन्हट करिबा। एक नंबर देछि देखो चित्र 3.15 भली गोटे विद्युत सेल रो एक अग्र को गोटे बत्ती रो एक अग्र सह संयोग करी सेल रो ओ बत्ती रो अन्य अग्र द्वारा
तार लगाई ताहाकू खोला रख। देख कौन कराई गोटे बल्ब सहित गोटे सेल गोटे अग्र पूरा संयुक्त रखाई आ दुईटी बा गोटे अग्र को एमती खोला रखाई एपटे देख कौन संयुक्त है संजोग करा जाई नहीं। तापर देख 2 नंबर कही दुई तार मुक्त शेषाग्र को अस्थायी भाव में अल्प समय पर स्पर्श कराओ। ताको देख किसी समय कौन करबा आमे गोटे चामच साहाय्य ना एमती तमे जहार एमती दुईटा तार को मध्य जदि पाखक आनी परिबो ताहले ताहाको मध्य एमती अस्थायी भाव किसी समय पे कौन करदबो स्पर्श करदबो। देखिबो से बल्ब टी जलिबारे लागिबो किसी समय जदि ताहाको स्पर्श कराई दबो। जदि उत्तर हाँ हुए ताहले ए परीक्षा हमर टेस्टर प्रस्तुत हो गला। तामाने एथिरे आमे हमर जहा परीक्षा करबा को चाहतिले ताहा हो गला। आमे एही टेस्टर व्यवहार करी क्यों पदार्थ मध्य दे विद्युत स्रोत प्रवाहित होउची ताहा आमे चिन्हट करि परिबा। तामाने एबे जानिले जे आमे कहा द्वारा प्रवाहित हेथाय विद्युत कहा द्वारा होय ना एबे आमे जानि गले जे कोनोसी धातु द्वारा कोन हेछि ताहा विद्युत प्रवाह हुए बोली आमे एथिरे जानि परले होउची। सेटा लखा सेटा एठी देखो लेखा हेछि धातव चामच मुद्रा सोल निर्मित पदार्थ रबर काच चाबी पिन कंटा प्लास्टिक एमती बहुत गुडे जिनिस तमे नेकर विभिन्न सामग्री को संग्रह करिवो। तापरे 4 नंबर देछि देखो चित्र 3.15 ख रे दर्शा जिथिबा परि समस्त पदार्थ को गोटे गोटे करी संयोग करिवो। ए चामच जगह रे अलग अलग सब प्रकार पदार्थ को रखिवो आ को जगह रे जलुची आ को क्षेत्र रे जलु नाही ताहाकू तमे गोटे खाता रे लिखिकी रखिवो। जेमति कि देखो ए सारणी को हम ताहाको देखि कोन करबा ताहाको लिपिबद्ध करबा बा लिखिकी रखिबा। वस्तु देछि देखो केउथिरे तयारी देछि बत्ती जलुची कि नाही जदि जलुची ताहे ताहा कोन लिखिबा। मन कर देखो एमति बाड़ी बाड़ी जदि हमें ए चामच जगह रे कोन रखिबा गोटे बाड़ी रखिबा ताले कोन होबो जलिबो नाही। बाड़ी कोथुर तयारी हिथाय काठ तो जलिबो कि नाही ना जलिबो नाही। तो एटा गोटे विद्युत परिवाही कि विद्युत प्रतिरोधी बोली हमें कहि परिबा। बे ताहा जलिबो नाही तो सेटा गोटे प्रतिरोधी बोली हमें कहबा विद्युत को प्रतिरोध करूछि तो प्रतिरोधी लिखिबा। तापरे स्केल स्केल कोथुर तयारी हेते प्लास्टिक रो तयारी हेते तो सेति में प्लास्टिक रे मध्य जलिबो नाही। तो एटा गोटे भी कोन एटा भी गोटे प्रतिरोधी अटे। तापर देखो चूड़ी चूड़ी कोथरे काचरो तयारी हेते एटा मध्य जलिबो नाही सेति पे एटा भी गोटे प्रतिरोधी अटे। तापर देखो एंती चाबी काठी एटा सब नै कि तम करबो आ ताहा कोथरो तयारी लेखा हेछि देखो मु एंती गोटे चाबी काठी रो कर दोछि। चाबी काठी गोटे धातु अछि सेति पे एटा जलिबो हाँ लिखिबो एटी जलिबो जलिले सेटा कोन हबो सेटा परिवाही हबो विद्युत परिवाही हबो। तो आमे एठु देखिले जे कोन होछि धातु द्वारा विद्युत टी परिवाहित होउछि ओ अलगा सब द्वारा कोन परिवहन हो नाही। देखो ने छर लेखा अछि पर्यवेक्षण गुडी को विश्लेषण करिवो जे वस्तु संयुक्त हेबा समय रे बल्ब बा बत्ती जलुछि कि नाही ताहाको हम खाता लेखि कि रखिबो। सेही क्षेत्र रे बत्तीटी जलुछि जो क्षेत्र कोन होछि सेतिरे धातुर संयोग होउछि किंतु जो सामग्री रो माध्यम रे विद्युत स्रोत परिवहन हो नै सेही क्षेत्र रे से बत्तीटी जलु नाही सेटा एथि हम लिखिबा। तो जो सामग्री माध्यम रे विद्युत स्रोत सहज रे परिवहन होउछि ताहाको हम विद्युत सुपरिवाही बा परिवाही बोली ताहाको कहिबा। आ जहा को रखि देले बा जो सामग्री मध्य रे जहा को रखि देले बा जो सामग्री मध्य रे कोन होछि विद्युत परिवाहित हो नाही ताहाको हम विद्युत कुपरिवाही बा विद्युत प्रतिरोधी बोली हमें ताहाको कहिबा। बुझी हला एई परीक्षण रो हम कोन जानिले जे धातु गोटे विद्युत परिवाही अटे ता द्वारा विद्युत टी परिवाहित होउछि। तो आसो ठीक अधिक आसो यह विषय टिक अधिक जानि रखिबा। यहा करू जदि आपन को हमर वीडियो भल लागि थाए गोटे लाइक करिवे सांग मानन को जहा दरकार थिबो ताहाको शेयर कर देबे
जदि आपण निजे पढ़ाक चाहूँगी किंबा कौन छुआ को पढ़ाक चाहूँगी किंबा आपण कौन छुआ को ट्यूशन करने को चाहूँगी ताहले आमर चैनल टी आपण मानक बहुत साहाय्य आसीबो। सेति आमर चैनल को मध्य सब्सक्राइब करके रखिबे जहाँ फल कौन हम जिते सब आगर आम वीडियो अपलोड हम ता आपको अति सहजरे मिल जाव। ठीक अच्छे आगे बढ़िया देख कौन अच्छी देखा रूपा तंबा सुना होउची विद्युत रो अति उत्तम परिवाही अटे। एटा गोटे गोटे धातु है सेति ए होउची अति परिवाही बेले कौन एथिरे अधिक मात्रा रे ता माने विद्युत परिवाहित हेथाय। कम खर्च दृष्टि ओ अधिक जोगाण निमंते मुख्यतः तार गुड़ी को तंबारे तैयारी करा जाय थाय। आमे जदि चाहिबा ताहले सुनारे मध्य तार तैयारी करि परिबा रूपारे तंबारे मध्य करि परिबा किंतु ता अधिक खर्च हबो आउ ता बहुत कम मात्रा रे मिलिबो। सेति पय आमे कोन करिथाउ आमे अधिक मात्रा रे तंबा तार को व्यवहार करिथाउ। भिन्न भिन्न व्यवहार पय भिन्न भिन्न प्रकार तार व्यवहार करा जाय थाय तमे यह जानिथिबो। सारणी 3.3 रु तुमे माने अनुभव करिथिबो जे प्लास्टिक रबर ओ चीना माटी रे तैयारी पदार्थ गुडी को विद्युत प्रतिरोधी अटे बा एथिरे कोनोसी प्रकार विद्युत प्रवाहित हेई न थाय। त माने एबे बुझी पारलो तो तार गुडी को एही पदार्थ द्वारा आवृत होई थाय काहेकि तो तार गुडी को देखिथिबो ता ऊपर गोटे एम्ति तार अछि बेले ता ऊपर एम्ति प्लास्टिक कोटिंग करा हिथिबो ताहाको हम जदी हाथ रे छुइले मध्ये हमको कोनोसी प्रकार शॉक हबो नाही बा कोनोसी झटका मारिबो नाही। सेति पय सेटा प्लास्टिक किंबा हमर रबर रे ताहार कोटिंग हेथाय। परिवाही और विद्युत रोधी उभय आम पय गुरुत्वपूर्ण अटे काहेकि ना देखो आम खाली सब कौन हेथांता सबुतिर जदि विद्युत परिवाही हेथांता ताहले आम ताहाको छुई पारंते नाही। सेति पय हमको विद्युत परिवाही मध्य बा विद्युत प्रतिरोधी मध्य दरकार। विद्युत परिवाही सहित विद्युत प्रतिरोधी जिनिस मध्य हमको दरकार पड़ी थाए। विद्युत तार स्विच प्लग संयोगकारी और कणा थिबा प्लग बा सॉकेट गुडी को परिवाही रे तैयारी हेई थाए जहा को हम विद्युत परिवाही द्वारा संयोग करी कोन करिथाउ हम व्यवहार करिथाउ। विद्युत धक्का रु रक्षा पाइबा पई तार प्लग रो ऊपर अंश स्विच रे रबर प्लास्टिक बा चीना माटी रो आवरण ए सब कोन विद्युत प्रतिरोधी थिबा बा प्लास्टिक रो तैयारी हेइथाय। एबे सतर्कतारे कोन देछि देखिनाबा आम शरीर विद्युत रो परिवाही आम शरीर रे विद्युत प्रवाहित हेले बा शॉक लागिले हमरो बहुत क्षति हुए एपरि कि मृत्यु हेबार मध्ये संभावना थाए। सर्वदा घर विद्युत उपकरण गुडी को जतन सहित व्यवहार करो जहाँ तुम देखुथिबो कूलर फैन ए सब रे अधिक कोन बाहर जदी कोनोसी तार छिंडी जाइथिबो किछि हेतिबो ता प्रति टिके ध्यान देबो जे कोनोसी सहित तमे टिके भलो भाबरे ताहाको व्यवहार करिबो नहले सेतिरे शॉक बा तुमको झटका लागिबार संभावना हेते। ओदा हाथ रे कोनोसी जिनिस को व्यवहार करिबो नाही प्लग को छुइबो नाही ओदा अंचल रे विद्युत यंत्रपाती को तुम व्यवहार करिबो नाही। भंगा प्लग भंगा स्विच किंबा अति पुराना स्विच को सरंजाम को ए सब को आदौ व्यवहार करिबो नाही बा छुइबो नाही। एबे आसो अधिक जानिबा कोन देछि टिके देखिनाबो। विद्युत कोष बा सेल बा बैटरी रु आसुथिबा विद्युत ओ कांथरे लागिथिबा प्लग थिबा सॉकेट रु आसुथिबा विद्युत मध्य रे पार्थक्य विषय तुमे किपरि चिंता करूछ। साधारणतः बैटरी रु आसुथिबा विद्युत क्षुद्र यंत्रपाती को कार्यक्षम करिथाय एवं यह सलख विद्युत बा डीसी करंट प्रकारर होइथाय। विद्युत उत्पादन क्षेत्र जो विद्युत स्रोत आम घर को आसी थाए ताको आम प्रत्यावर्ती स्रोत बा एसी करंट बोली कहि थाउ जोटा कि देखो हमरो ट्रांसफार्मर बा जहाँ सब बड़ बड़ स्रोत रु हमरो घर को आसुछि ताहा एसी करंट बा अल्टरनेटिंग करंट बोली हमें कहि थाउ। प्रत्यावर्ती विद्युत स्रोत प्रत्यावर्ती स्रोत द्वारा बड़ बड़ विद्युत उपकरण कार्यक्षम होतिला बेले हमरो डीसी करंट बा हमरो सलख विद्युत बा हमरो
ସଳଖ ବିଦ୍ୟୁତ ଯାହା ହେଉଛି ଡିସି କରେଣ୍ଟ, ଯାହାକି ଆମର ଘରର ବ୍ୟାଟେରୀ ସେଲ୍ ଛୋଟ ଛୋଟ ଦ୍ୱାରା ଯାହାକି ଆମର ଛୋଟ ଛୋଟ ଜିନିଷ ଗୁଡ଼ିକ ଚାଲିଥାଏ ତାହା କାର୍ଯ୍ୟକ୍ଷମ ହୋଇଥାଏ। ଠିକ୍ ଅଛି, ଆଗରେ ଆଉ କ'ଣ କିଛି? ବାସ୍ ଏତିକି ଥିଲା ଆମର ଏଇ ଚାପ୍ଟର। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିବ ତାହେଲେ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିଦେବେ। ଠିକ୍ ଅଛି, ଏହାର ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ଭିଡ଼ିଓ ଆମର ଆଉ ଗୋଟେ ଭିଡ଼ିଓରେ ଆସିବ।